माँ? माँ तो कोनी उरे, घेर कानी जा रही है। मन्ने रोटी घाल राखी है, ल्या दूं के? तेरे ते किसने कही है कि रोटी घाल दे, हैं? क्यों? तन्ने न्यू बेरा तेरे हाथ का कदे पाणी तक ना पींदा, और तेरे हाथ की रोटी खा लूंगा के मैं आज? और तू या शकल लेके मेरे सामने आई क्यों है? हजार बार समझा दिया तेरे ताईं। इतना गुस्सा क्यों करो? मैं माँ कह के गई थी, बोले रोटी का टिफिन दे दिए। माँ ने किमे ना कहा, माँ ने खूब बेरा है। माँ रोटी घालै ना, जिबे मैं खाया करूं और जिबे मैं टिफिन लेके जाया करूं। फिर वो बनाऊं तो मैं ही हूँ, घाल के माँ दे दे। तो मत बनाया कर ना, के एहसान करा मेरे ऊपर रोटी बनाओ तो आड़ै आके। ब्याहेड़ी आ रही हूँ थारे घर में, न्यू कोनी आ रही जो इसी इसी बात करण लाग रहे ताम। कदे तो सुथरी ढाल बोल लिया करो। मैं तो धक्के पल्ला लगा राखी है, मेरा कोई ब्याह कोनी हो रहा तेरी गेली, समझ गई ना? आग के बाहर के चार चक्कर काटण तै ना घर आली नहीं बन जाती, समझ गई? मन्ने तो लाग रहा सब कुछ जो कुछ लाग रहा है, और मैं तन्ने है ना 1% भी पसंद ना करता, तन्ने खूब बेरा है। थारा कहण तै अर ना कहण तै के होवे? आखिर में थारी लुगाई हूँ मैं, जी मानो, जी ना मानो। लुगाई। मर मरा जा, मेरा पंडा छोड़ दे ना, मैं सुख तै जी लूं, मेरी जिंदगी जो बस रही है वा। मैं किस तरह छोड़ दूं तमने? कते नरक बना दी जिंदगी। सात फेरे लेके आ रही हूँ, जे इतनी पसंद ना थी, शुरू में नाट ज्यो यार। तन्ने लिए होंगे मेरे खातर सात फेरे, पर मन्ने है ना एक भी फेरा ना लिया तेरे गेली। ताम किमे कह ल्यो जी, थारा कहण तै कुछ ना होएगी। बस या बात सै कि मेरे कहणे तै कुछ होण कोनी लाग रहा। जे मेरे कहे सब किमे हो जा ना, तन्ने तो 1 मिनट में छोड़ दूं मैं। और तन्ने के बेरा, तू न्यू कह, मैं तो सात फेरे ले राखे हैं, तेरी धर्मपत्नी हूँ मैं। मेरे यार दोस्तां तै न्यू कह राखी है, मैं तो कुंवारा हूँ, मेरा तो ब्याह ना होया इब लग, समझ गई ना? ये बात शोभा देवैगी ताम कहण लाग रे? मन्ने शर्म आण लागी, सारी अड़ोसण पड़ोसण, काकी ताई न्यू कहण लागी, कद सिक बालक करोगे? उननै न्यू कोनी बेरा भी इसका आदमी तो इसके गेला बोलदा भी कोनी। कान खोल के सुन ले, मेरे लोवै लागण की सोच भी मत लिए तू, समझ गई ना? एक बात बताओ जी, इस तरह किस तरह काम चल रहा? हाथ ना लगा मेरे, ये तो समझाई थी, दिमाग में बैठा ना गई एक भी बात। तो और के करूं, कौन से कुआं में जाके पड़ूं, न्यू तो बता दो। परली गाल में सै कुआं, उसमें पड़ जा, जा, मेरा पंडा छूट जा। कहाँ कहाँ सै, मरा ना तू, मन्ने मार के मरेगी। क्यों ताम मरोगे, क्यों मैं मरूंगी? सुथरी ढाल घर चला ल्यो नी, उसे में फायदा है। जो होना था वो तो हो गया। आपां जे एक छात के नीचे रहांगे ना, वो घर कदे ना बसै। क्यों का नहीं बसै? के कमी है मेरे में इसी? गुण के है तेरे में? सारे। शकल की सुथरी तू ना, काम ढंग सिर तू करदी ना। जे देखो नी, सारा किमे ठीक है, कोई कमी ना है मेरे में। बेरा नी किन ख्यालां में रहो ताम, चाहो के हो? मैं तो न्यू चाहूँ हूँ, कै तो मैं मर जाऊँ, कै तू ही मर जा, समझ गई? एक बात बताओ, इतनी नफरत क्यों करो ताम? प्यार था कद तेरे तै मैं, हैं? तो मैं न्यू कोनी कहंदी प्यार करो। तू मेरी पसंद ना है, मेरे बाप की अर माँ की पसंद सै, समझ गई ना? या बात चाहे हजार बार कुहा ले, चाहे लाख बार कुहा ले, चाहे 100 बार कुहा ले। तो माँ बाप के खातर इसी इज्जत नै बनाए रखो नी। वो कर दिया मूड खराब, पूरा दिन खराब जागा। जा, तेरे पे मना तो किमे काम कर ले, मन्ने जाण दे ड्यूटी, मैं तो आज भूखा रह लूंगा, समझ गई ना? क्यों भूखे रह ल्यो? फिर मन्ने भी भूखा रहना पड़ेगा। हाँ तो रह ले। तो मैं कद कहूँ, तू परांठे का बनाए खा ले तू। तो तम के चाहो, मैं भूखी रह जाऊं? मैं तो न्यू चाहूँ तू मेरा पंडा छोड़ दे। सवेरे पहले ये बात बोलनी जरूरी है के? ठीक सै, मैं शाम नै आके बोल दूंगा, जिद मान लेगी मेरी या बात? फिर भी ना मानूं मैं तो, इस घर में ब्याली आई हूँ। ढीली सै ना, मानण की सै कोनी। बेरा नी क्यों जहर बण्या रहवै इसके भीतर में। के बात है, के कमी है मेरे में? कदे भी प्यार तै ना बोले, ना माँ समझांदी इसने। सुख तो गए, चोखा काम पड़ा है, जो पता तो ये। पहले तड़का पो दूंगी भाजी में। के काम लाग रही सै बेबे? ए, ये ढाल पाथी थी। मखा कई दिन हो गए, बहुत। हाँ, सूख जाएंगे, अब तो घाम निकल रहा है चोखा ही। घेर मारी थी। हाँ। कई देर होगी। चलो ले, ये तो कर लिए, पर मन्ने नू बता, घर में के चाल रहा सै? किसका? अपने ही, और किसका, पड़ोसियां का चालेगा? के बात होगी? बात नै मन्ने नू बता, आज फेर सवेर पहला ही वो रविंद्र लाग रहा था उस बहू गेल घुलण खातर। के बात, यो किमे सुधरेगा कि नहीं? बेबे, के बताऊं, वाए होगी। अक बोल्या घाल्या रे आंख में घी, मेरी तो फोड़े दे। कुत्ते का ब्याह तो न्यू करया था, मखा ले सुधर ज्यागा, किमे दो पैसे कमा लेगा ढंग तै, पर बेबे ना। इस छोरे का तो बेरा ना दिमाग में के आ रही है, के नहीं आ रही। हाँ, बहू, बहू मेरी लाखां में एक। बेबे। बहू में तो कोई भी कसर सै कोन्या, कोई कमी काढ़े कोनी सकता। हाँ बेबे, ये तो देखण लाग रहे सां, पर नू बता, ब्याह नै 3 साल हो गए, ये नू ही रखेगा के? हैं? आस पड़ोस के भी सुणे तो के सोचेंगे कि इनका रोज की कलेश रही जा है। वा बेचारी टिप्पण टापण कोई लेके आई होगी रोटियां का, उस पे ही सुणान लग गया। मैं तो आड़ै कही आण की आ रही, मन्नै तो बेरा भी कोनी इस लड़ाई का। अर के बेरा पट जाएगा तो के हो जाएगा? के थोड़ा समझाऊं? तेरे हिसाब तै मैं समझाती ना होंगी उसनै। बेबे, मन्नै बेरा सै, फिर इसके दिमाग में चाल के रह्या सै? एक दिन बिठा के अर दांव पूछ लियो, कड़े किसी और छोरी छारी के चक्कर में हुआ यो। बेबे, छोरी छारी के चक्कर में होगा तो कर के सकां? अर समझाण की रही, दिन रात बैठा कर पढ़ाऊं हूँ तोते की तरियां। फिर ब्याह करया, उसतै पहले एक बार पूछी कोन्या थी इसतै? भाई, इसतै पहला बिठा के पूछ लेणा चाहिए था। तेरा ब्याह होया जब तेरे बाबू नै तेरे तै बूझी थी? ए बेबे, मेरा होया जब मन्नै अपणे बाबू तै बूझी थी? अपणी बात और थी, अर इब का टाइम तन्नै बेरा सै। क्यों बेबे, इब का टाइम का के बिजली पड़गी? वह तो इंसान जब तेरे, वह इंसान जब सै, सोच का फर्क सै। तो किम्मे भी लगा ले। माँ बाप है ना, कुएं में गेर दिया करते ना, तो न्यू सोचा करते कुएं में ही पड़ांगे, क्यों हमारी माँ बाप की इज्जत थी। पर इब बिजली पड़ रही है इन पे। तो या ही तो कहण लाग रही सूं भई, सारा किम्मे सोच का फर्क हो रहा है। क्यों, ये दो चार अक्षर पढ़ ले हैं, बाहर रहवे हैं, अर उड़ै तन्नै बेरा है, छोरे छोरियां सारे इकट्ठे काम करे हैं, एक दूसरे नै पसंद करण लाग जे, के बेरा। किसे नै अपणे बाबू तै डरते नै किम्मे बताई ना हो, तो किसे नै पसंद करदा हो, अर ये भी इस रिश्ते राजी ना हो, तो यो रिश्ता घणे दिन कोनी निभै बेबे। इब भी टाइम पड़्या सै, एक बार उसनै बिठा ले अर दांव सुथरी ढाल पूछ ले, के बात सै, के नहीं। फिर उसके चाहे तो हो के जागा, हैं? वो किसे नै चाहेगा, किसे नै पसंद करेगा, तो मैं उसका ब्याह कर दूंगी के? बेबे, अपणा तो इतना जुगाड़ कोन्या, हाँ, किसके धोरै धोरै परथे करूंगी? बेबे, मानूं सूं, अपणा जुगाड़ कोन्या इतना, पर एक बात बता, जे किसे यो प्यार प्यूर का चक्कर होया, किसे और नै पसंद करदा होया, किम्मे ऊंच नीच सोच गया, फेर कित बड़ांगे? इसा बालक तो ना होंती ए मर जा, जब घणा बढ़िया। कम तै कम बहू नै छाती कै तै ला ल्यूंगी। अरे इसका के कसूर है बिराणी जाई का? है वो कुत्ता इतना उत्पात मचा रहा। न्यू बता दे तू एक बार, हम अपणी बेटी नै भेजां किसे कै, अर वो अपणी बेटी गेल्या न्यू करे, तो आत्मा पे के बीतेगी ये? बेबे, सारी ए समझूं हूँ, उस बहू कानी देख के तेरे तै कहण लाग रही सूं, उस कानी देख ले, जे नू राखी गया यो, रोज रोज की कांस करेगा, तो नू बता, उस पे के बीतदी होगी? देख, मन्नै इब ताईं खुल के ना तेरे जेठ आगे जिकरा ना करया है, ठीक सै, पर जै यो हिसाब किताब रहा ना, तो मैं उसनै सारी ए बात बता ए दूंगी। हाँ, ठीक है। इसे में फायदा है कि मैं कर सके है ना, तो भाई साहब भी नू लगा ले इसके कान पकड़ के खींच के कि मैं समझाऊंगी ना, तो भलाई। अपणे बरग्यां के तो नू सै, माँ का के है, कह देगी, बाद में उसे की उसे, अपणी बात नै कोन्या घोळै घणी सी। ए, मैं न्यू हाथ ना ठांती, मैं कहा, ओड़ बड़े का ना हाथ नहीं ठाया करते, हैं? पर यो छोरा किमे न किमे करवा के मानेगा। इसने खांते कमांते अच्छा घर चल रहा है ना, इस तै कोई वो कोनी, या कि भाई म्हारी माँ बाप की इज्जत सै गाम में, सब उनकी इज्जत कर रहे हैं। इसके वा इज्जत हजम कोनी हो रही। सही कहण लाग रही सै, या नू लगा ले, अपणे तै एक दीवार सै, सारे सुणे हैं मन्नै। जे मन्नै सुणे है तो परली साइड और भी तो पड़ोसी रहवे हैं, उननै भी सुणदी होगी। तेरे धोरै आवै ना, तेरे कानी आवै, तो बैठा के वो मन की बात तो लिए, हो सके है मेरे आगे ना बतावे, आशिका तेरे आगे कह देवे। चलो, ले कोशिश करूंगी, मैं पूछूंगी उसनै बुला चुपला के, भाई के बात सै, के नहीं, जे बता देगा तो तेरे आगे जिक्रा कर दूंगी। चल ठीक सै, मैं भी थोड़े गोसे बलवा ला के आऊंगी। ठीक सै, मैं भी परे नै ये पलट दूं, मन्नै भी थाप रखे थे काल। चल गया होगा बेरा हो। हाँ, इब तो चल्या गया वो। ते बहू का के कसूर है? क्यूकर कह दूं मैं बहू नै? अर वा ए बात सै, दुराणी जिठाणी है, आज या मीठी बोले है, तड़के इसके मन में मेरे प्रति जहर आ गया, सारे का बकती हांडेगी। अर या तो इतनी तर्रो है, अक या क्यूकर ए डाटी ना डाटे, इसके तो पेट में बात रहे कोन्या क्यूकर ए भी। हाँ माँ, हाँ सारे ठीक सै। हाँ, अर मैं नू कहूँ थी, उस पे जापे पे मेरे पे कोनी आया जा माँ, और आड़े काम ही कोनी चलदा। और मैं अर मेरी जेठानी दोए तो हाँ, और फिर काम कौन करेगा आड़े? फिर उस पे इसा ए बणे माँ, दोनों जणी मिलके कर तो लेवां। फिर तू उसनै बडणी बेबे धोरै फोन कर दिए ना, किमे नी, वा आई, मैं आई, के तो बात है। हाँ, फिर मैं आ जूंगी ना, पाणी भराऊंगी जब एक दिन हम दोनों जणे आ जांगे। हाँ ना, ठीक सै, खाण नै बढ़िया दिया कर थोड़ा सा भाभी तई। हाँ, किमे बनवावे नै तू बणा दिया कर माँ। बाहर का खावे किम्मे नी, फिर खाण दे ना। इस टाइम में तो अच्छा लाग्या करे माँ, इब रोज रोज की तो न्यू कुकर होवेगी। कोई बात नी, नी मैं फोन कर दूंगी जिया तै, एक बार आप बोल दियो, फिर मैं भी बोल दूंगी। ना, मेरी जिद्दी कोनी करेगी ना, मैं बोल दूंगी, मैं कह दूंगी, "मेरे धोरे बेबे टाइम कोनी, तू चली जा।" उसका फिर भी न्यू डांगर डूंगर का काम कोनी। हाँ। टाइम तो अपन सै ही नी, फोन तै न्यारा और किमे काम नी। ए माँ, ठीक सै, मैं तेरे धोरे पाछे करूंगी एक बार। ना, बतला ले, मैं 2 मिनट बैठ जाऊंगा, बतला ले। 10 में मिलाया तो महीना में मिला लिया कर, रोज मिला लिया कर, ना जी लागदा तो। सुख शांति खातर, पूछण खातर करया मन्ने। न्यू तो मैं रोज रोज की मिला के कद बैठूं हूँ। बूझ ली सुख शांति? पूछ ली। सुख शांति अगर 1 मिनट की, 2 मिनट की, न्यू कोनी आधा आधा घंटा फोन ले बैठी रहे। आधा घंटा कड़े, 10 ए मिनट बात होई है, इब काम करके आई थी घेर का। तो भागवान 10 मिनट थोड़ी सै के, राजी खुशी 2 मिनट में पूरी हो ले है। हाँ, तमने तो न्यू कहना, "हाँ भाई, ठीक सै।" हाँ, बस ये कोई बात होई? घर परिवार की पूछे, उसका मेरे भाभी का बालक होंदू है, उसकी पूछी है मन्ने। बूझ ली? बूझ तो ली। हो लिया बालक? ना, इब होवेगा, डॉक्टर ने टाइम दे राख्या है। फिर के सलाह? मन्ने तो मना कर दिया, मैं कहा, "माँ, मैं कोनी आ सकती।" ठीक करया। ठीक करया। काम हो गया ना सारा? हो रहा है। टिप्पण ठा के यार खेत कानी हो गया। टिप्पण के बाद आती पल्ली। तो मन्ने कौन सा मना करया है? चालो। आप ए न्यू आए हो छो में, फोन पे बतला ले, न्यू कर ले, न्यू कर ले। बेड पे तै हालदी कोनी, बोला चालो। फिर ये 10 मिनट बात करी, इसमें कौन सा पहाड़ टूट गया? स्याणी, मेरी बात सुन, बात कर लिया कर, नाटदा कोन्या। फ्री हो ना, चाहे 1 घंटा बात कर ले, मेरा कोई दिक्कत कोन्या। ठीक सै, इब तन्ने न्यू बेरा भाई खेत में जाणा सै, न्यार पाड़ के ल्याणा है, डांगर भूखे मरण लाग रहे हैं। मैं थारी ए बाट में थी, मैंने सोचा आ जाएंगे, इतने में बतला लूं 5 एक मिनट और फिर चाल पड़ांगे खेत में। आप तो आवे कोनी और ऊपर तो मन्ने ही कहवे है। ओ भागवान, लद्दाख में कोन जा रहा था, ठीक सै, पंचायत में जा रहा था एक बारी। फिर फोन करे थे ना, फोन नहीं संभालना अगले ने, और फोन कड़े है आपका? आड़े पड़्या हुआ भीतर। बस आड़े भूल गया मैं, फोन पे फोन, फोन पे फोन करे जाऊं। और तो तन्ने बाजदा भी सुण्या होगा, घंटी भी सुण दी, बैठ सै कोन्या तू। आप घंटी खोल के रखो जब ना, न्यू कह ना, मैं तो पंचायत में बैठा हूँ, ओड़े बाजदा भूंडा लागे फिर। इतनी लड़ाई करनी मेरे लिए? मन्ने कोई लड़ाई कोन करनी, आप ए लड़न लाग रहे हो। हाँ, मैं लड़ूं, जिस दिन ब्याह के लिया उस दिन लड़न लग गया था। और सुनो, मन्ने एक बात बोलनी आप तै। दो बोल दे, ते तो सुणूं यार, मैं तेरा गुलाम हूँ। गुलाम की के बात होगी इसमें? अरे उस बड़ा गुलाम सूं लुगाई, मैं प्यार तै बात करने की कोशिश करूँ हूँ, आप छो में रहे। और मैं प्यार तै बोलूँ जब आप जोर के बोलण लाग जाओ। तो बस तो एक ना ठंडा पड़ना पड़ेगा। हाँ, ठीक सै। के बात बता? वो भाभी हो रहा है और जेठ जी आज फिर लड़े थे, न्यू तो काम कोन चाले स्याणा। ये बात तो ठीक है, न्यू काम तो ना चल रहा है। इब ये जो उसने कि मैं कहूंगा तो बड्डा रह गया, न्यू कहा मेरे तै बड्डा हो गया के तू? और फिर मैं बोलूंगी तो न्यू आच्छी कोन लागूं, न्यू कह देंगे बहू स्यामी बोले है। तू एक काम कर, बाबू ने कह के देख ले, माँ की तो कोन माना वो, इसका आ गया दिखा। माँ का ही आवे है, छोड़ो, रहने दो। के कहूँ बाबू ने, चलो मैं बोल तो दूंगी। बोल दे, देख, शर्म और बतेरी हो, बोलने की शर्म ना होती। अर जे किसी माणस का घर बस ना, वो ठीक हो है। भाभी तो किमे बोल दिए तो कोनी, और उनका सिर पर चढ़े रहे, सवेर पहली शुरू हो जला। बता, टिप्पन की के बात थी और के रोटियां की बात। वाह बात है, उसने लड़ाई करण का मतलब, कुत्ता में को, बिल्ली में को, ये काम सै उसके तो। हैं? किमे आप कह के देखियो, किमे मैं कह दूंगी बाबू ने। किमे ठीक सै बाबू ने मैं कह दूंगा, और किमे सारा तू लगा दी, जब मान जा तो कुकरे उसका अक्कल पड़ जा तो किमे। ठीक सै मैं कह दूंगी, मेरे पे तो देख्या कोन जावे रोज रोज का साम। तो देख्या तो मेरे पे कोन जा, तो भाभी दुखी हुई लागी रहे। ये एक काम कर, बात होगी ना अपनी, ये फोन तो दे दे मन्ने। ठीक सै। अरे दाती पल्ली ठा के खेत कानी चल। चलो। वो खोला तन्ने रोवेगी पाछे, मन्ने कोन रोवे। हाँ, रहने दो। रोएगी तो। ओहो, आस तो सारी बुझ ली। बेरा नी पानी गरम होया। पानी तो सही गरम हो गया, माँ आंदे नहा लेगी। माँ, चंपा। आ गई? हाँ, आ गई बेटी। पानी गरम कर राख्या, नहा ले। ए, नहाऊंगी बेबे। हाँ, तो कती हार चढ़ गई। क्यों? सारे तो गोसे उथल का आई हूँ। एक तन्ने के जरूरत थी इतना काम करण की, मैं अपने आप कर आऊँ थोड़ी देर में जाके। अच्छा, आड़े तू ठाली बैठी है, अगले भाई तू ठाली बैठी सै, अर मैं बिटोड़ा में जा आई, इस बहाना जा आई, वो गोसे उथल आई, our new कहूँ थी, एक दिन तेरी ताई रे सालों ने ले चालांगे, अर एक बेटी बिटोड़े ने धर द्यां हाँ। माँ, तू इतनी सोच क्यों करे? तेरे दो दो बहू आ रही है, अपने आप बिटोड़ा धर ल्यांगे हम। हाँ बेटी, थारे रहते मैं के सोचूंगी? सोच तो मन्ने और भतेरी है। सोच कौन सी हो रही है माँ तन्ने? तन्ने कोनी बेरा, क्यों जाण बावली ही बणा है? बेरा तन्ने सारी बातां का है। के बोल्या रविंद्र तेरे ते? मन्ने तो कुछ कोनी बोल्या माँ, के बात होगी? तू आज ये सवाल क्यों करण लाग रही है? वो तो जा लिया सवेरे। बेरा मन्ने जा लिया, ड्यूटी के टाइम पर तो जाएगा, पर तू न्यू बता, तू कौन सी माटी की बण रही है? अक तेरे उसकी बात का कोई फर्क ना पड़ता। अरे जिस बात का मन्ने पहला बेरा होणा चाहिए, उस बात का पड़ोसियां ने बेरा पट्टा है, अर के एक ने बेरा पट्टा है, के बेरा किस किस ने बेरा होगा। बेटी, बात न दबाया नहीं करते, न्यू कह्या करें, जितना दबावेगी ना, उतना ही गुब्बारा फैलेगा। ना माँ, इसी कोई बात कोनी, सही बोले मेरे गेल, सही तरियां रहवे। बता के कमी है? तन्ने तो वैसे ही लागदा होगा थोड़ा, आज वो नाराज था, जिद करके बोलण लाग गया। आज नाराज कोन्या, वो नाराज है। गलती या होगी अक तू म्हारे पसंद की है, ठीक है? फिर माँ। जो उसके पसंद की होती ना, तो नाराज कोनी होवे। पर इब हम अपनी पसंद ने कित काढ द्यां। फिर माँ, मेरी इसमें के गलती है, न्यू तो बता द्यो। सारा काम करूँ घर का, जो भी उसने जरूरत हो, कोई भी सामान की, सारा ल्या के देऊँ, फिर भी इसा व्यवहार राखे, तो कहूँ तो किसने कहूँ मैं, न्यू तो बता दे। फिर इब तू के कह थी, कोई भी बात कोन्या। फिर माँ, कौन सी माटी की बन रही है तू? कितना क दिन लुकाऊंगी, तन्ने तो सारी बातां का बेरा है। मैं न्यू चाहूँ थी, क्यों कही, परेशान होगे तम, दुखी होगे। घुट घुट के मर जाएगी, ना कहेगी तो। अरे दुनिया तो उन सासुआं ने रोवे है जो निर्भाग है। तेरी तो ठीक सै, थारी हाली झली, थारी अच्छाई बुराई सब के बूझे है ना थारे तै। माँ, जे न्यूए मरणा लिख राख्या नी, तो मन्ने मंजूर है। फिर इस घर तै लिकड़ के कोन जाऊं। उसका तो यो ही कहना है, तू चली जा उरे तै। बता, घरकां ने ब्याह दी थ्या दी, इब कित जाऊं माँ? उसके भाव तो जी आज लिकड़ के चली जाओ। उस पागल ना के बेरा, हीरे की कीमत के हो है। उसने तो मेरे डलिया में मुंह मारया है। असली गहना उसके घरां है और वो बाहर मुंह मारता हांडे। मेरी सब तै बड्डी गलती या होगी बेटी, अक मैं तन्ने इस घर में ले आई। फिर न्यू भी बेरा था अक मेरा बेटा इसा है, पर न्यू सोची थी ब्याह पाछे सुधर जाएगा, पर सुधरया कोन्या। मन्ने खामखा तेरी जिंदगी खराब कर दी। तेरा कोई कसूर कोन्या चंपा, मैं अपनी किस्मत ने दोष दूं हूँ। अक तेरी गेल्या यो ना करना था मन्ने। ब्याह जा तो ब्याह जा है, ना तो कुंवारा पड़्या रह। पर आज बहुत महसूस होवे है जब कोई न्यू कहे। तेरी माँ, इतनी टेंशन ना ले, जे तू ही दुखी हो जाएगी तो मेरा सहारा कौन है? एक तेरे सहारे तो इस घर में रहण लाग रही हूँ, और उसका तो कोई सुख कोनी। देख, सारी अड़ोसन पड़ोसन भी ताने देण लाग गई, एक तू ही है जो मन्ने समझे, न्यू तो बता दे। तो मैं तेरे से दूर कोन्या, सारी हाण तेरी छत्र छाया बन के खड़ी रहूंगी। मैं मेरे बेटे के खिलाफ हूँ, तेरे तै मन्ने कोई शिकायत कोन्या, अर ना तू शिकायत का मौका देती। एक माँ जितना प्यार देवे है, अरे पागल है वो सासू, जिनने बहू इतना प्यार देवे है अर वो फिर भी सासू बनी रहे है। अरे माँ बन के कालजे के क्यों ना लावे? उनके बेटा में कसूर नहीं हो सकता, सारा कसूर बहू में हो है के? कोई ना माँ। आज मैं कहूँ हूँ, मेरा बेटा गलत है और मेरी बहू सौ की सौ है, जिस खातर मैं कुछ भी नहीं कर सकती। माँ, चुप हो जा, मालिक पे भरोसा कर। एक दिन इसा आवेगा, वो भी मन्ने अपनावेगा, जमा सुधर जाएगा। बस उस पल का, उस घड़ी का इंतजार कर माँ। न्यू कहा करे बेटी, ठोकर लाग्या पाछे सुधरया तो के सुधरया? और अक्कल तो वा हो है जो बखत तै लाग जा और अपना ढूंढ बसा ले। इसा ना हो जा, कदे वो ना न्यू नुकारा और ना न्यू नुकारा। ना, ना माँ, इसी ना सोचे, मैं तेरे सहारा खड़ी हूँ। ठीक है, इब टेंशन ना ले, ले पाणी घालूं, नहा ले, रोवे ना, खड़ी हो जा। घाल दे पाणी। तन्ने क्यूकर समझाऊं? मेरे कुछ समझ में नहीं आती, मैं किसके आगे रोऊं, किसने बताऊं। मन्ने बहुत दुख आवे जब तेरा मुंह देखूं, जब मैं कुछ कर नहीं पा रही। माफ कर दिए चंपा। ले भाई, इसमें भी दिया हाथ ना, ये भी थोड़ी सी प्रक्रिया हो जाएगी। के करण लाग रही है? खा लेंगे। हाँ। ये सानी सारी गिल्ली हो रही है ना, बाहर सुखा दे थोड़ी, काढ के काम। कोन्या, इबे तो गेरी थी या, थोड़ी इबे गेरी थी सवेरे। हाँ, बैठ जाओ। बैठ के जाऊं मैं तो। उड़े गया था सुबह कानी। उसके छोरा रिश्ता करवा देंदे। ओ बाबा, ये कूणिया ताई हाथ जोड़ूं सूं, ये थारा रिश्ता आला काम सै ना, बंद करवा दियो। तो किसी बात करण लाग रही सै, किसे का घर बस जा, हैं, न्यू कह भगवान राजी होगा, धर्म का काम सै यो। तै तो धर्म का काम करे सै, पर मन्ने उलाहने मिले हैं इस काम में। क्यां के उलाहने मिल गए? तन्ने कौन उलाहने देणी आ गया? इतने साल से मन्ने 25 रिश्ते करवा दिए, मेरे ताई तो किसी ने कोनी कही भाई तन्ने म्हारा गलत करवा दिया। मैं किमे लेंदा न देंदा अगला का। ठीक सै भाई, आंगली की सीध बिना तन्ने कहा है ना भाई, राजा का लड़का कोनी होवे, करणा पड़ा रे। हाँ, बेरा सै मन्ने सारी बात का, तम तो लेंदे कोन्या, चाहे एक धेला भी अगला तै, हर चाहे 25 छोड़, चाहे 100 रिश्ते करवा दिए हो, पर बस इब घणी हो ली है, मेरी हिम्मत कोन्या किसे के ताने सुणूं अर किसे के उलाहने ओटूं। तो स्याणी, वाए तो बूझूं, किसने ताने मार दिए तेरे, किसने के कह दिया तेरे ताई? वो देख ले, उसका सिल्लू वाले छोरे का करवाया था तन्ने रविंद्र का, 3 साल हो गए और आज तक उसतै कदे मुंह तै राजी मत तो बोल्या ही कोन्या है। देख स्याणी, उसमें मेरा कोई दोष कोनी। देख, छोरा बढ़िया, उसका बाप बढ़िया, माँ बढ़िया, सारा परिवार बढ़िया, फिर मेरा कसूर कित आ गया? ओ लोग, उसका छोरा कोन्या एक धेले का भी, तन्ने बेरा है, सीधे मुंह तै बात भी कोन्या करता ने। ब्याह ने 3 साल हो गए, कोई एक आधे साल की बात कोन्या, भी चलो कोई कोन्या, बालक के मन में कोई बात चालदी होगी। 3-3 साल न्यू होया करे सै के? वो उससे जो किमे बात ही नहीं करनी, वो उसने पसंद ही कोन्या करता। तन्ने बेरा है, तो सवेरे निकल जाए है, और मैं सुणू हूँ, घर ने रहूँ हूँ, इतने बस पूछे ना, मेरे तो बताई भी कोन्या जा ना, इसे इसे बोल मारे उस बहू पे। अरे कोई बात कोनी, बालक सै आपस में, इब बालक बुद्धि सै, टेम आओगा जब सारे काम हो जाएंगे। रहण दे, इतना भी बालक कोन्या, ठीक सै। तू मेरी बात ना समझदी। अरे कोई बात कोनी, न्यू कह रे धणी बीर की, के बेरा किस दिन भगवान सुले बैठा दे। ओ लोग, के कहूँ सूं मैं, पहले उस बात पे गौर कर ले। धणी बीर की मानूं सूं, सारियां की बिगड़ै है, पर न्यू कोन्या होती, 3-3 साल तक बोले ही ना उसके। तो उसके बाप ने मेरे ताई तो कोनी कही कदे, मेरा छोरा बहू गेली कोनी बोलता। क्योंकि खोट उसके छोरे का है ना, बेरा है उसने, भाई मालूम मेरे छोरे में खोट सै, जे यही कमी छोरी में होती ना, फिर थारे धोरै आंदा, तन्ने यो किसा रिश्ता करवा दिया। इब आपकी औलाद का खोट किसे ने कोनी दिखता, वाए बात है, आपकी माँ ने कौन डाकण कह के राजी सै? देख स्याणी, तन्ने बताऊं मैं, मन्ने रिश्ता करवा दिया था, मन्ने किमे चवन्नी ताई ली कोनी अगला की। छोरी आले न्यू कहते कोई बालक बता दे, मन्ने बता दिया, तो सबने बेरा राजबीर तो भाई रिश्ते सीधरे पाधरे करवावै सै। बस 100 बातां की एक बात सै, आगे तै पूरा गाम में, गाम में छोड़ किते गुआंढ में भी किते और रिश्ता नहीं करवाओगा तै मैं छिकली हूँ। बड़े सूती ढाल अपना काम चाल रहा है ना, अच्छे किल्ले सै, तमने कदे मांगण कोन जाणा पड़े, अर तम ही कहण लाग रहे हो, 1 रुपया तो अगले तै किसे तम लेओ कोन्या, तो के जरूरी सै घर ने बैठ के दो टुकड़े शांति तै कोनी खाए जा के, जी लेण दे मन्ने भी शांति तै, कद भाई मैं मारेगा। अरे किसे की भलाई करोड़ी भगवान देख्या करे, सुण गी मेरी बात। अरे यो भगवान ने ड्यूटी लाणी है, मैं किसके रिश्ते करवाणी है, वो ये करवा रहा है, जो करवा रहा है। इतने भलाई भलाई के चक्कर में बेरा कोन्या, कै तो छोरां की जिंदगी खराब होवे, कै छोरियां की जिंदगी खराब होवे सै। अरे रहण दे, अरे इसी दुराशीष देंगी ना एक दिन, जो बस खान कुत्ता खीर वा बनेगी। क्यों, मन्ने क्यों देंगी? मैं तो रिश्ता तमने करवाया था, ये तो भले घरां की छोरी सै वा, जो किमे कहती कोन्या, नहीं तमने बेरा है ना। ले, या बात सै तो मैं सिल्लू ने समझाऊंगा, उस छोरे ने भी समझा दूंगा। और बोल, कह दूंगा, बेटा, के बात, मेरा काला मुंह क्यों करवावै भाई? तब मेरा कहण का मतलब कोन्या समझे ने। मैं देख, मेरी बात सुन, मन्ने बेरा लाग गया। तेरे तै जितने सीधी सापरी बात नहीं बताऊंगी ना, उतने तेरे समझ में कोन्या आवे। मैं या कहूं सूं, 3 साल हो गए, उन दोनों के बीच में धणी बीर आला कोई रिश्ता ही कोन्या। या बात सै के? हाँ। ओ तेरी के, भाई, न्यू कहा करें, देख, एक बेल के 100 फल लागे स्याणी, सारे मीठे थोड़ी लिकड़े, कोई कड़वा भी लिकड़ जा। इब इस चीज का मन्ने के बेरा, वो मुंह तै कोनी बोलता बुढ़िया ने, इसमें मेरा कसूर बता तू। थारा कसूर यो सै, चाहे वे कहवे ना कहवे, कि यो रिश्ता तमने करवाया था, बस इब मैं इतना चाहूँ, आगे तो कोई रिश्ता के चक्कर में नहीं पड़ जाओगे। अगर मन्ने जिंदा देखनी चाहो ना, तो यो काम तो हमें छोड़ दोगे, बस कोन्या करो। एक बात बता, पांचों आंगली एक सार बनाई के भगवान ने? सारे इसे थोड़ी है। मान ले ये करवाए रिश्ते मन्ने, यो बालक निकम्मा लिकड़ गया, तो और किसी का भी रास्ता क्यों रोकां आपां? बस ठीक सै, रोक राख्या है, मेरे बस की बात कोन्या, नहीं गाल में निकलूं ना, तो जे कड़े भी मिल जाए ना वा, उसकी शकल देख के मन्ने खुद ने अपना अपना कोसूं हूँ कि यो रिश्ता मेरे लोग ने करवाया था। देख, के सुथरी छोरी सै, वो के करे, सर्वगुण संपन्न, कोई कमी कोन्या, अर फिर भी इसी बिरान माटी हो राखी सै। तो भाभी ने तो कदे जिक्र ए ना करे, मुंह फोड़े कोनी ना, तो मैं भी समझा दूं, उसका बाप भी समझा दे, भाई रे, के कमी इस बालक में। बताओ, अपनी औलाद इसी होवे, तो अपनी औलाद की कौन उड़ावेगा? न्यू का न्यू साथ लूची करांगे ना, तो शर्म खुद ने आवेगी, दूसरे का किम्मे कोन्या जा। देख, सीलू ने कुछ भी ना मांग्या था उस टाइम में, फिर भी अगले ने जबरदस्ती इतना धन दिया उस ताईं, सब क्यांए मौज कर दी उसके, और फिर भी उस बालक की इज्जत नहीं करता, तो सीलू बरगा फिर आदमी कोनी कोई। हाँ, तो देख लियो, देख, मानूं सूं, जेठ जी भी ठीक सै, वा जीजी भी ठीक है, और उनका सारा परिवार ठीक सै। ये बेरा कोन्या, उस छोरे के दिमाग में के फितूर बड़ रहा है, क्यों कोन्या उसका गेली बोलदा, वो तो उसकी शकल देख के भी राजी कोन्या। सवेरे इसे इसे बोल बोले था ना, नू बोले, "कोई कुआ जोहड़ देख ले, मर जा, पर मेरा पेंडा छोड़ दे।" नू बता, वा छोरी जो उसके सामने किमे बोलदी नहीं, इसका मतलब के उस तै किमे दिल पे चोट लागती कोन्या के? वा भीतर भीतर घुटन लाग रही है, किसे आगे फूट के किमे कह भी कोन्या सकती। कोई बात ना, तू चिंता ना करे, मैं मिलूंगा और उस छोरे तै बूझूंगा, भाई, के कमी है बहू में, नू बता दे भाई, गैर चालती हो, तेरा घर तै गेरती हो, या तन्ने कोई लेण देण की कमी में वो करती हो, भाई, सब क्यांए मौज कर राखी उनने। चलो, ठीक सै ले, मैं या नू कहूँ थी, या खोर फुड़वा के भी इसने छोटी करवा दे। उस टाइम तो डांगर घणे थे, जिब घणे जाया करदी। अरे बालक कल काम करण लाग जाए, डेयरी डायरी खोल लेंगे, फुड़वावांगे, इतने पीसे लाए थे, फेर लाणे पड़ेंगे। थारे तै तो किसे काम की उम्मीद करणा नू ही सै। चलोगे इब घर ने, कोरे बैठोगे? चल, रोटी बनाई थी? और? चल फिर। एक 95, 77। कहाँ को आ गयो? और छोटे? ठीक सै भाई। के देखे फोन में? के मैं ना, बैंक वाला मैसेज आ रहे। अच्छा, के कहें फिर बैंक वाले? गेरे होंगे रुपये, और के करेंगे बैंक वाले? अच्छा, लोन वाले बाकी रह रहे थे। लोन वाले क्या ने, मुआवजा वाले गेरे सैं। मुआवजा आ गया? और? कितना का है? 19,000 कुछ है। अरे यार, किम्मे ना है ये तो। के करां भाई? 10 किल्ले का 19,000 रुपये मुआवजा, और फसल कितनी खराब हुई थी। वो अपना हाथ की बात थोड़ी सै। गवर्नमेंट का है ना भाई, विश्वास करे कोन जा सके। वो तो इलेक्शन टाइम पे इतने वादे करे हैं, न्यू करांगे, न्यू करांगे, वो 2000 रुपये भी ना दे, अपने तो भी नाले जो आकर हो रहा है। वो तो बाबू वाला खत्म हो है। अरे कोन आंदे, वह तो कहूँ मैं। अरे गवर्नमेंट की देखी जा, तेरे पे विश्वास करां के ना करां? के बात भाई, ताऊ काम करण लाग रहा हूँ, सुथरी ढाल रहण लाग रहा। बता, विश्वास वाली कौन सी बात सै? अर न्यू बता, मैं किते गैर चाल दूं भाई, किते गलत काम करता हूँ, विश्वास वाली बात कित तै उठ के आ गई यार या? माणस में ये कमी ना होंदी, और कमी भी हो माणस में। भाई, तम सारा मेरे में कमी क्यों लागा है? न्यू तो बाबू मेरे कान खींची जा है। इब ते धोरे बैठ गया, इब तू भी ये सुनाण लग गया मेरे ताईं। ये भाई छोटा रह गया तेरे ते, जद तन्ने किमे समझाऊं तो फिर तू न्यू कह मेरे ते बड्डा ना बने। ना, तू मन की बात सै ना बाहर काढ वा। देख भाई, मैं तन्ने प्यार तै समझाऊं, एक भाई के नाते नहीं, मैं तन्ने एक दोस्त के नाते समझाऊं, जो यो काम तू करण लग रहा है ना, यो अच्छा कोनी। समझ गया, तेरी भाभी ने तेरे कान भर दिए। रे जिब्बे तो मन्ने खारी लागे है यार, जो म्हारे धणी बीरा की बात सै ना, तीसरे बंदे ने तो बताए बिना इसने सबर आवे ही कोनी। समझ गया? ओ भाई, बात बताए तै ना बेरा पट्या करे, थम बोलो ना ऊंचे ऊंचे, हमने सुण जैसे। अरे तो से मरे। तन्ने बेरा है ना भाई, या शादी मेरे गेल जबरदस्ती हुई है, हैं? अरे तो भले माणस, तू उसे टाइम नाट जाए, मैं यो ब्याह कोनी करूं। अरे जिंदगी तो खराब कोनी होवे रे। बाबू तै नाट्या था मैं, बोला, "बेटा, मेरी इज्जत का सवाल है, मैं जुबान दे दे, अगला का पगड़ी धर दूंगा ना, तो क्या इज्जत रह जाएगी तेरी?" बता, बाबू ने इमोशनल अत्याचार कर दिया मेरे ऊपर। नू बता, तन्ने मान लिया बाबू की इज्जत राख ली, अरे तो उस लुगाई की तो इज्जत राख ले, कम तो उसने तो प्यार तै बोल पड़या भाई, वो अपना पसंद कोनी भाई, कितना ए समझा ले, मैं तो इस बात में, मैं 1% उसने नहीं अपना सकता। तो थारा तलाक करवा दियो। करवा दे। मैं तो बेहूदा हूँ। हाँ, मैं तो राजी हूँ भाई, तलाक करवा दे, चाहे किमे कर ले। जे तलाक नहीं होगा तो मन्ने मरना पड़ेगा भाई। एक बात बताऊं भाई, मैं तलाक भी करवा दूंगा, दोबारा ब्याह ना होगा। क्यों, गुड्डा गुड्डिया खेल कोनी आयो। जब और कोई पसंद कर राखे तो वा मन्ने बता दिए, मैं तन्ने भाई बण के ना बूझदा, मैं तन्ने एक दोस्त के नाते बूझण लाग रहा हूँ। जब कोई पसंद कर राखी हो ना ऑफिस में, तो मन्ने बता दिए, मैं कूट ल्यूं। देख छोटा, तू मेरी जान तै प्यारा है, तेरे तै कोई बात ना लुकाऊं। देख, मेरे कोई छोरी पसंद ना हो और ना कुछ और मैं किते गैर चालदा, इसी कोई भी बात ना है। फिर मन्ने या लुगाई पसंद नहीं भाई। अरे तू कारण तो बता भाई, मन्ने इस कारण या पसंद कोन्या, कोई तो कमी काढ़ उस लुगाई में। अरे तो रंग इतना सांवला इसका, गुट्ठा सी साबत सै, इसका मेरा के मेल सै यार, न्यू तो बता दे। यार देख, मैं कितना पढ़ रहा, इतनी बढ़िया नौकरी लाग रहा हूँ, या अनपढ़ गुट्ठा टेक लाग दी मेरे। किसने बता दिया अनपढ़ सै? 10वीं पास है, आज का दिन +2 वाले न्यू हांडण लाग रहे सैं, उनकी पढ़ाई में गिनती ना आती भाई। तेरा ढूंढ बसा रखा है। कड़ै बस रहा है, रोज कुत्ते का बाजण लाग रहा है। वो बताओ थाम धक्का तै। धक्का मेरा कौड़ा एक भी ना करती वा, मेन बात सै या। एक काम कर तो भाई, मैं तेरे गेल्ले चालूंगा, मैं बाहर खड़ा रहूंगा, तू काम बता, और जब वा ना करे ना, तो भाई तेरा तलाक मैं करवा दूंगा, चाहे मन्ने किमे करना पड़े। एकला काम से भी किमे कोनी होता, मन भी मिलना चाहिए, विचार भी मिलने चाहिए। वे तो भाई थामे मिलाने पड़े विचार। हाँ, तो कड़ै दिन रात का कदे मेल होया है के? वो काम हो रहा है हमारा तो। भाई, मन्ने तो दिया समझा, अगर तू समझे ना समझे, वा तेरी मर्जी, मेरा काम था कहने का। भाई, टॉपिक बदल ले, इस बात पर कोनी बात करनी मन्ने। तो खेती बाड़ी किसी चाल रही है? खेती बाड़ी ठीक सै भाई, ये तो। अच्छा। फसल तो नाश हो ही लिया, बाकी गेहूं बच रहे सैं थोड़े से, खाण के दाने हो जाएंगे। बस? और? अरे, जो लोन ले रखे हो, किस तरह भरांगे जमीन पे फिर यार? तेरी तनख्वाह लाग रही। अच्छा, सारी न्यू टिपा दें फिर, हैं? तो भाई, तू खेती खाती छोड़ दे ना, मैं कहण लाग रहा हूँ, मेरी कंपनी में बात कर लूंगा, उड़ै हेल्पर में जगह है, उड़ै लाग जाइए। कै रुपये देंगे भाई? के तनख्वाह दें? शुरू में तो भाई तन्ने 15,000 मिलेंगे। 15,000 रुपये? हाँ। 15,000 रुपये, 8 किल्ले सैं अपने। हाँ। 8 किल्ले 9 सैं। हाँ, 9 किल्ले हैं। 9 किल्ले हैं। हाँ। 15,000 रुपये 1 किल्ला पे खर्चा आवे है। हाँ। और कै रुपये दे 6 महीने को? अरे वाहे तो समझाऊं सूं, जब इतना खर्चा हो जाए है, आमदनी होण कोनी लाग रही, फसल होण कोनी लाग रही, बिरानी जमीन सै अपनी, अब जब ट्यूबवेल कर लिया तो खारा पानी निकल के आवे है, नहर में भिन्ना में एक दिन मुश्किल तै पानी आण लाग रहा है। 2 किल्ले पर मीठा पानी सै, बोर करवा दे लिया। फिर उस तरह, अरे अपने कोनी वो किल्ले, ताऊ रामफल के सैं, क्या ही कोनी मानना वो, समझ गया ना? तन्ने तो आप वाली बात अड़ानी। अड़ानी क्या, सच्ची बात कहूँ, रामफल आपका पानी क्यों देगा अपने खेत में? चल एक काम कर, रामफल से मैं बात कर लूंगा। हाँ। ठीक सै, फिर बात कर ले। बोर करवा देगा? हाँ, बोर करवा दूंगा। ठीक सै तो। कोई दिक्कत कोनी, वो मेरे उस पर तनख्वाह पर लोन ले लूंगा मैं। अरे न्यू है, तेरा प्रमोशन वाला हो गया? प्रमोशन कोनी होया भाई। तो सैलरी बढ़ानी क्या थी भाई, ना बढ़ी हुई करे। अरे कोनी बढ़ी, प्रमोशन हो जाए, सैलरी बढ़ा करे। एक वो बढ़ जाएगा सैलरी। अरे म्हारे एम्प्लॉय से हैं सारे, खींचातानी चल रही है, किसी ने मेरी शिकायत कर दी ऊपर, वो प्रमोशन रोक दिया, वो तो डिमोशन करे थे, वो बच गया। क्यों? क्योंकि शिकायत लगा दी, बोला टाइम पर ड्यूटी पर ना आता, काम ढंग से कोनी करता, और तो सब इन बातां का कारण भी तेरी भाभी है भाई, या मेरा दिमाग खराब कर दे है। ऑफिस में जाण ने जी ना करता, मैं तो 1-2 घंटे लेट चल जाऊँ ना, उसमें क्लास लग जाए मेरी फिर। तो लेट जाओ तो क्लास ए लगेगी, अपना काम ठीक सै, लेट जाओ चाहे बखत जाओ चाहे बारी जाओ, कोई बड़ा नहीं। मेरे में चाहे पड़ो, चाहे राम बरसो, चाहे ना बरसो, तो कोई जाना पड़ेगा। हाँ, तो मेरी तनख्वाह भी तो सेफ सै कम से कम। चलो कोई बात नहीं, प्रमोशन 6 महीने पाछै हो जाएगा मेरा तो। फिर भाई, या बस तेरी भाभी की वजह तै होण लाग रहा सब किमे, समझ गया? या अपने घर जिस दिन तक इसने पां टेक्या है ना, नुकसान तै न्यारा काम होता है कोनी मेरा तो, समझ गया? नुकसान तै न्यारा? हाँ। अरे भले माणस, बच गया होगा। जा घर ने, बाट देख देंगे घर के, जा। भाई, मैं घरां कोनी जाता, घरां जांदे तेरे भाभी पावेगी, उसके दर्शन मेरे बात करिए ना जांदे। तो भाई, खेत में चाल, मेरे के लिया जा। चल, तू खेत में चल पड़ा, हांड आवांगे, मैं तो अंधेरे बड़ूंगा घरां, उसको सोए पाछै वो भी। पूजा। हाँ जीजी। के करण लाग रही है? किमे ना, या सब्जी आड़ै धर दी थी, मैंने सोचा गरम कर दूं, इब रोटी खाण का टाइम हो रहा था। वा बात तो ठीक है, चाची का फोन आया था। हाँ, फिर के कहो थी माँ? न्यू बता, तू नाट क्यों गई, चली जा घर। ए बेबे, तने बेरा तो सही, घेर का काम कितना, घर का कितना, कल्ली कुकर करेगी, मेरा कोनी जी करदा जाण का। न्यू बता, मैं रही काम करण तो सारा अपने आप संभाल ल्यूं, 1-2 दिन रह आ। ना बेबे, माँ भी बीमार सै उरै, और फिर तू कुकर करेगी, डांगरां का कितना हो जा है, उनका गोबर गेड़न में रह जाएगी। कोई दिक्कत कोनी, सारा काम बन जाएगा। और अपनी सासू कितनी अच्छी है, कदे कोई भी न्यार विचार कोनी करे। मैं तो कहूँ, अपने कर्म अच्छे है जो इसी मिल गई अपन नै, नी लोगां का देख्या नी, सारा दिन कुत्तक बाजे। ठीक कह सै बेबे, माँ तो घणी अच्छी सै, घणी। किमे सुथरे कर्म करे थे पिछले जन्म में, जब इसी सासू मिली है। किमे कोनी कहंदी, ना किमे टोकदी, तामे न्यू क्यों खाओ हो, तामे यो कोनी करदी, किमे कोनी कहवे बेबे। माँ की कमी महसूस कोनी होवे, माँ तो बढ़ के राखे। जब ए तो मेरा जाण का जी कोनी करदा घर नै, फिर मैंने उस ताई बेबे तै कह दी, बड़ी बेबे ताई। तो रहण दे, चली जाइए, ठीक है, यो काम धंधा तो न्यू ए चाले जाएगा, ये तो बाहर भीतर जाना चाहिए आपके। इब मन्नै उस तै ही कह दी, 20 एक दिन बाद जाएगी, 10 एक दिन चल जाऊंगी मैं पाछे तै, फिर इतना थोड़ा बहुत सुथरे दिन आ जाएंगे इब। न्यू बता, जब लग तू नहीं आ रही थी, काम बणे कोन था? वा पहला अलग बात थी, अर इब अलग सै, मेरा कोन जी करदा जाण का नू। मैं चली जाऊं फिर? मैं चली जाऊं? हाँ, तू चल जा, जा, माँ ती कह दूंगी मैं। अच्छा, देख कितनी राजी हुई है। और आड़े मैं आप कर लूंगी। खुशी का मौका पे जाना चाहिए, भाई भाभी राजी होवे। ए बोली, तन्नै कद ज्ञान आओगा? अर फिर मैं कद नाटू हूँ, मन्नै कह दी पाणी भराओगे जब हम आ जाएंगे। न्यू बता, काकी ताई सारे न्यू सोचे, कद सिक आवे, कद सिक दो घड़ी बतलावां। अर इन शुभ अवसरां पे जाए जावे, कोई ब्याह रै वाणा में, और नी कौन बुलावे छोरियां नै। ए ठीक सै, कोन टालदी, मैं चली जाऊंगी। अर इब कोन जांदी फिर, 10 दिन खातर ही जाऊंगी, मतलब लास्ट की टाइम पे चल जाऊंगी, फिर वो पाणी आला सा भी सून हो जाएगा और मैं 10 दिन रह भी आऊंगी। ने कितनी एडवांस सोचे। चलो। और सोचना तो पड़े फिर खेत का और सारा रह जाए, फिर वो नू कहोगा, मैं कोन जांदा तेरे बिना खेत में। घणी कमावणी नहीं है, किमे खा लिया कर, तो कितनी माड़ी होगी। खाऊं हूँ मैं, ना लगदा तो मेरा खोट कोनी। हाँ, जलखोरी जो इतनी है, जले जा सब दिन, मेरे देवर का गेला लड़े जावे। वो तो म्हारा आपसरी का मामला है किमे नी। अच्छा, ये आपसरी का हो गया, म्हारा कुछ भी कोनी। ना, थारा मजाक अलग है, म्हारा मजाक अलग है। कोई दिक्कत कोनी, कोई भी चीज की परेशानी हो, कोई भी बात हो, तो मन्नै बता सके तू। ना बेबे, किमे मजाक का कोनी, मैं तो अपने आप बता दूंगी तन्नै किमे मन्नै लाग गया भी हाँ, यो काम मेरा ना समझ में आया, मैं अपने आप बोल दूं तन्नै। मैं न्यू कहूँ थी, फिर ओड़े जाना पड़ेगा, तो एक दो सूट लिया अर सिमाने दे दे, एकदम तो तैयार होवे कोनी फिर। ए, वे साड़ी पड़ी नुए, मैं कोन ल्यांदी सूट साट। ए बोली, उन्हें ना पहरे जाएगी के? ईब तो ल्याई थी करवा चौथ पे। तो फिर वे तो होगी पुराणी, करवा चौथ पे पहर ली नी तने। किमे कोनी, आपां माँ ते बात कर ल्यांगे, फिर दोनों जणी ल्याऊंगी, मैं कोन ल्यांदी कल्ली। और नहीं, मैं तेरे देवर ने कह दूंगी। तो देवर ने तो रहण दे, तू माँ गेले चली जाइए, एक सूट मेरा भी ले आइए, बाकी तेरे ले आइए। सीमने दे दे उसने, कविता ने, सीम देगी टाइम पर। वा इसी हरकत नहीं है, कई दिन में देवेगी। एक हफ्ते की कहंदी, 10 दिन में देवेगी, मैं फिर ओड़े सिमवा लूंगी, जाऊंगी जब। न्यू बता, तू ओड़े पैर के जाओगी कि सिमवा के पैरेगी? आड़े ले आऊंगी, ओड़े सिलवा लूंगी, इतने वा सीम देगी, मैं जाऊंगी। न्यू तो है कोनी, जांदा ही पहनना है। बस, तन्ने तो कोई बात तले नहीं पड़न देनी, या बात है तेरी तो। ठीक सै महारानी, मैं ले आऊंगी और सिलवाने दे आऊंगी, चाहे तू दे आइए, ठीक सै, जब तेरा सबर होगा। न्यू बता, कौन सा रंग का सूट ले आओगी, कौन सा कलर पसंद है तन्ने? यो भी तू ही बता दे कौन सा लेना है। तेरा सारे रंग है कने, एक रंग की कमी है। कौन सा? कबूतरी। ठीक सै, वो ही ले आऊंगी फिर। हाँ। बस इब राजी? सही खिलेगा तेरे ऊपर। और बढ़िया सा सिमवाइए, पिछला वो सीमे था, काणी झोली कर राखी है, इस पासे जावे वा। ए, मन्ने कोनी देखने आंदे, मन्ने वा सीम के दे दे हैं, मैं पहर ल्यूं हूँ। तो न्यार विचार तो काढ़ सके उसमें, कह सके। एक एक काढ़ां, सारी आन दुखी होगे बेचारी सीमे, फिर अपने बरगी जाके नू कह दे, यो बांगा कर दिया, यो टेढ़ा कर दिया। देख, सुथरा सीमेगी उसने सुथरा कहे जाएगा, भूंडा सीमेगी उसने भूंडा ही कहे जाएगा। तू एक है, ये मेरे गेला चाल पड़ी है, ठीक तो सै। चालू तो गई, सिमाए कोन देंदे, रुपये लेंदी हाण वा कम कोन करदी। ए, ठीक सै। ठीक सै। सारी हाण नू करी जागी। ठीक है, हूँ तेरा भला खातर, घर चलाना सीख ले। हाँ, तो सिखाओगी जब ए। मैं तो बतेरी सिखाऊं, काना तला कर मारे जा मेरी बातां तो न्यू सोचा बेरा नहीं। बेबे, तेरी बात काना पर के जाओगी, फिर मैं कित जाऊंगी? हाँ, या होई नी बात है, दोनों मेरी जिठानी कोनी, मेरी बड़ी बेबे बरगी। अच्छा। और? कितनी की माने? घणी मानू हूँ। सच्ची? माँ बराबर मानू तने भी। मन्ने भी माँ बराबर माने। और तेरी बात ना मानू तो और किसकी मानूंगी फिर मैं? ठीक है, वा आई थी के सुनीता? वा काल आई थी, नू बोली, वा तेरी जिठानी कित जा रही है? मैं बोली, आड़े है, आप घेर में जा रहे थे जब। अच्छा। फिर नू बोली, मन्ने तो घणे दिन हो गए उस ताई मिले। मेरी सहेली है वा, सारी राजी खुशी बतला लिया। तू भी न्यू करया कर, एक आधिया कने बैठ्या कर, जांदी कोनी घर तै बाहर, दो घड़ी आपस में बतलावे, ज्ञान की बात सीखे। सारा टाइम तो। काम तो बेबे न्यू ए चाल ले जाएगा। ठीक है, ठीक सै। काम आज तो 1 घंटा बतलाण का काढांगे स्पेशल। सुथरी लागे, नहा धो के सिंगर के जाया कर, लुगाइयां में दो घड़ी बतलाया कर। ए, ठीक सै महारानी, चाल मैं यो गरम कर ल्यूं और फिर रोटी खा ल्यांगे। ठीक है, जिस तरह तेरी मर्जी करे जो कर। इब के कह दिया मन्ने? तो सुनती तो कोनी, तेरा तो न्यू हो रही, जा, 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 जानो कोई मैं तेरा चिप गया आगे। ना बेबे, इसी कोई बात कोनी, रोटी कोन खा रहा, कितने सवेरे की, और देख कुकर दलिया सा लिकड़ रहा है तेरा। या बात तो ठीक है, जमा भूख लाग रही सुती, न्यू कर सब्जी तावली सी गरम कर ले, अर गेला ही रोटी खा ले, माँ आई डांगरां ने बदल के। टिंडी का घी काढ़ लिए जा इतने। वो भी कोन काढ़या तने? ना, नू काढ़ राख्या मैंने, फ्रिज में तो राख्या, और तो काढ़ लिए। ठीक है, ल्याऊं महारानी। ठीक सै। मैं भी इस तरह सब्जी करूँगी। ठीक है, फाइल पास कर दूंगा, कोई दिक्कत ना है। प्रोजेक्ट बढ़िया होना चाहिए बिल्कुल। प्रोजेक्ट सारे बढ़िया हैं। फोन काट। एक मिनट, कॉल बैक करूँ। अरे ना, रोला कोनी हो रहा कुछ ना, मेरी माँ की आवाज तेज है थोड़ी सी। माँ, जब तन्ने बेरा फोन पे बात करना रहा हूँ कंपनी में, इतनी टाटनी की जरूरत थी इसमें? अरे को खाणा आया करे, ये बात करा कोने हो जा। घरां तन्ने बेरा है ना, वा कली हारी सै। कली हारी वा सै अक तू सै? तो माँ, इसमें हठानी कुण सी बात है? बात सुन ले छोरे, घणा सर पर खेलण की जरूरत नहीं है ना, वो हाल कर दूंगी अक खा ना कुत्ते खीर। खेल तो मेरी जिंदगी का बना दिया था अभी ना। हमने बना दिया? और के तो? रे कुत्ते, तू मन्ने बता के पागल समझ रहा है के मन्ने? सारी बात दिखा है मन्ने। घणा एंटेन करण की जरूरत ना है। बिल्ली के भागा छिका टूट रहा है तेरा, ना दिखा दियो बगिया पर बैठता। समझ गया माँ, तू कोन बोलण लाग रही, उसने के एक की दो लगा के भेजा है ताई, समझ गया? घर का नाश होना है, कोन बसायो घर है? तू ना करे नाश, तू ना करे नाश। जो नाश मन्ने इसा लगा है, मन्ने करना पड़ेगा। क्यों? मैंने देख ली तेरे तले उतार, तू जितने पानी में है। अरे वा इतनी सूधी बहू है, तन्ने उसका जोड़ा बना दिया। अरे के कसूर था उसका, अक वा तेरे ब्याही आगी? हाँ, हैं? यो कसूर है उसका, नागिन सै वा, डसेगी अपना पूरा कुणबा ने, मन्ने एकला नहीं। हमने तो के बेरा खागी कि ना खागी, पर जब उसकी आहे लागी ना, तो तन्ने बर्बाद कर देगी, समझ गया? मैं तो बर्बाद, मेरे पल्ले गेरी थी ना, उस दिन तै होण लाग रहा हूँ माँ, समझ गई? के और की परी ल्यावेगा? सौदा के है तेरा? अपना शक्ल देख, अपनी अकल देख, अपना रुतबा देख। अरे तेरे तै तो लाख दर्जे अच्छी है, क्यों? संस्कार है। और तेरे में थू। हाँ। आज ज्ञान आवे है मन्ने, और तू मेरा बेटा है। मेरे तै समझदार, मेरे तै सुथरा है ना, अपना गाम में बालक कोनी माँ। तन्ने भी इस बात का खूब बेरा है, तेरा जामेड़ा हूँ मैं। फिर? समझ गया ना? घमंड करे के इस बात का? हाँ। घमंड क्यों था माँ? घमंड तो वा कर रही है। एक दिन वो आओगा, तू ना न्यून करेगा, ना न्यून करेगा, धोबी का कुत्ता हो जाएगा, ना घर का ना घाट का, समझ गया? ए माँ। कह तो अपने इस दिमाग ने सुधार ले छोरे, ना तो देख ले, अपनी माँ का बोल्या याद रखिए, किसे की बददुआ मत ना लेवा है, अक तन्ने वा फिर महंगी पड़ जा। ए माँ, तन्ने इतना खरा मैं इब्बे लगण लग गया हूँ, उसके लिए ब्याह हुआ है, नहीं तो ना है ना, कति कालजे कोर था मैं तेरे। तेरे बाण होती ना, और कोई तेरी बाण गेल्या न्यू करे है, जब तन्ने न्यू बेरा लागे, हाँ, आटे का और चीनी का भा के है, समझ गया? साला ने काट गिरूंगा रे, मेरे को। काट गिरा, तू काट गिरा। फिर इसका काटणी है कोन्या, मर गया इसके काटणी है। अगले ने पंडा छुटाया है, जिस ब्याह इसमें रहा। या बात तो तेरे पे भी लागू होती, तू भी गला छुटाता होगा, हैं? सुधर जा, मैं भी कहूँ सुधर जा, आराम तै बैठ के सोच ले इस बात ने छोरे, ना तेरे घर में वो हो जाएगा, मैं किमें गोली गाली खा के मर जाएंगी, फिर न्यू ना कहिए अक माँ तने यो के करे। यह बात मैं कहूँ था माँ, नागिन है डसेगी, देख, तेरा मुँह तू न्यू कह ना मर जाए गोली खा के, यो हाल मेरा है, मेरा भी न्यू जी करे गोली खा के मर जाऊं मैं, कौन छोड़ा है किसी ने अपने घर में? और देखी थी, कदी घर का बटोड़ा नहीं करते ना, इतना आड़ रखोगे ताम इसने। और मैंने कोई बल्ब का टपा दो, मैं इसने टपा दो। या तो आड़े रहेगी, तेरा जी करे ना, तू उड़े चला जा, छाती के लाण आली सूं मैं इब्बे। हाँ, समझ गया? जादू टोना कर रखा थारे ऊपर इनने। चुप चुप ला रह जा, बता दी तो तई। बता दी माँ। हाँ, ना तो भूल जाएंगी। गंदा किते का। बढ़िया काम की बात करूँ था, कड़ा माँ ने भी दिमाग खराब कर दिया। ए, डट जा यार, पाछे कर लूंगा बात। फिर तूने कहा छो मारे है। पूजा। हाँ चाची। चल पड़ी घर कानी। और चाची, ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुना दे। मैं भी ठीक सूं चाची। के बात है, किमे खांदी पींदी कोन्या के? माड़ी होंदी आओ सै। नुए कई दिनां में देखी है ना चाची, जब लागू मैं आपने। रहण दे, अपने घर का तो बेरा हो सै, किस टाइम किसा हो रहा है। न्यू कह कई दिन में देखी, कई दिनां में के मैंने सालां में देख ली। ना चाची, खाऊं तो सूं ए, लागे ना तो इसमें मेरा के खोट सै। हाँ, या बात तने ठीक कही। चलो, इब तो फेर भी ठीक सै, जिब ब्याह के ल्याए थे ना, उस टाइम तो घणी ए, बस नू लगा ले, फूंक मारे तो उड़ जैसी हो रही थी। ना चाची, सरोटे इसी थी, इब के करां। हाँ, चल छोड़ इन सारी बातां तो, मन्ने नू बता, वो रविंद्र किमे सुधरया के? चाची, तने बेरा तो सै, कुत्ते की पूंछ कदे सीधी होई तो वो होवे। बेचारी उस चंपा की बिरान माटी कर राखी सै। वा तो ने खुल के किसे आगे किमे बता भी कोन्या सकती ने, अंदर ही अंदर घुटदी रह बेचारी। के करां चाची, जी दुख तो घणा ही पावे, फिर किसने कहवां? इब मैं बोल कोन सकदी, इब उनने कहूँ तो उनकी माने कौन है? या बात भी ठीक कहण लाग रही है। अर समझाया भी उसने जा है, जो किसे की मानता हो, समझता हो। इस छोरे ने तो बेरा कोन्या, के धर राख्या सै, के इसके मन में चाल रही है, बतांदा भी तो कोन्या फूट के। भाई मेरे या बात है, इस वास्ते मैं इसने पसंद कोन्या करता। मैं तो आई सूं ना जब की, नुए देखण लाग रही सूं। मन्ने 4 साल हो गए चाची आए, कदे उनने मुंह बोलते कोन देख्या मन्ने 4 सालां में। हाँ, तो या ही तो बात सै ना। चल तन्ने तो चार ही साल होए, हमने देख ले ने, कै सालां तै रहवां हां। अर यो छोरा ब्याह तै पहला ना इतना हंसदा, बोलदा, खेलता रहा करदा। अर इब ब्याह पाछे तो बेरा कोन्या के हो रहा है इसके। बतांदा भी कोनी फूट के भी इसमें या कमी सै, तामे तू नू ना रह्या कर, नू रह ले। किमे तो कसर पूरी करेगी अगली, उसके ढाल तै रहना सीखेगी। हाँ। अगला किमे बतांदा ए कोनी तो इब अगली के करे? सही कहण लाग रही है, किमे कोन्या, मर तो बेचारी चंपा कई हो रही सै सारा पासे तै। इब जब अपणा घर ने बता दे, तो वा न्यू सोचा घर ने बता दे, तो उनके भी चिंता होवेगी। अर इनने सारयां ने बेरा ही सै। एक बात बता, जेठ जी किमे कहते कोन्या के, किमे उसते समझांदे कोन्या? इब पापा ने तो किसी ने बताई ही कोनी, अर मैं कहूँ थी आपके बेटे तई, मैं बोली, मैं बाबू तई कह दूँ। फिर वो बोले, देख ले, अगर तेरी माने तो कह के देख ले। नू कहा करे भी, बोलण में के शर्माणा, ठीक सर की बोले तो। हाँ, सही कहण लाग रही सै। अर इसमें है ना कमी फेर या, मतलब, तब बेबे की सै, उसने नू बेरा है भी इस ढाल इस घर में चाल रहा है, तो कम से कम अपणा खसम ने तो बतावे। या छोटी सी बात काल ने बड्डी बणगी, फेर कित मुंह लुकाओगे? या किमे या चंपा खा पी के मर जाएगी, या यो छोरा, क्यों छोरे ने तो बेरा कोन्या के ध्या राख्या है, यो कोन्या बताता किमे भी। जे बता दे तो उसका किमे राह समाधान घाल्या जा, पर नहीं। चाची, माँ भी के करे, सारी हाणा घुट घुट के नू रोए जैसे म्हारे तै बतलाणा ना पड़ जाए, इस कारण तो नू लुकदी हांडे जैसे जणे इनका दुख बांटूं, के करूं, के नहीं, रोण लाग जैसे, इब के कहूं हम। सही है, बेचारी वा भी तो के कर सके है, जे इब बेटे नूने बोलेगी तो मरगी, नूने बोलेगी तो मरगी, बीच के बिचाला आ रहे हैं। सही कहण लाग रही सै। अर यो छोरा किमे समझदा कोन्या, बता के कमी सै उसमें, हैं? दाऊ लंबी ठाडी रही, इतनी सुथरी रही, अर सारा घर का काम कर रही है, सारी हाण नू आगे, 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 आगे रहवेगी, पर इसने उसकी कदर ही कोन्या। सही कही है किसे ने, किसे के तो परथाले होंदे कोन्या, अर अड़े जे टाइम सर हो लिया, तो उनकी कदर कोन्या। कोन्या। इब के कर लिया बता? बेरा ही नी, समझ में ही कोनी आ रहा के हो रहा के नी। मैं तो बाबू तै ही आज हार के ने मन्ने कहणा ही पड़ेगा, बाबू ए किमे कर सके। तो तू क्यों कह है? तेरी सासू तै बात कर, वा करेगी जेठ जी तै बात। तम बात कर देणी, अच्छे कोन लागो ने। क्यों, तम बाळक सो, इस घर की बहू सो। बावली, तेरी सासू तै बात कर ले, अर उनने के, भाई देख, घणा दिन बात लको ली, इब तो पाणी सर तै ऊपर जा लिया। अगर जे उसने ना ही पसंद है, ना ही उसके गेली बोल के राजी है, तो परे ने एक ओड़ का करो ना, क्यों इस बेचारी की जिंदगी खराब करण लाग रहे हो? तन्ने बेरा है, थारे तै बड्डी सै वा, ठीक है, 3-4 साल तो तेरे ब्याह ने हो गया, तो थारे तै 2-3 साल पहला आई थी वा। इब नू बता, किमे बाळक चिळक भी नहीं होगा, गांव वाले कमी किस में बतावेंगे? नू कह इस बहू में खोट होगा। क्यों? गाम राम ने पूरी बात का कोनी बेरा। अरे बाळक तो जिब होंगे ना, इनके बीच में कोई रिश्ता होगा। ठीक है सै चाची, आज मैं कहूंगी मेरी सासू ने, मेरी सासू फिर पापा तै बात कर लेगी। और नू कई दिन काम कोन चाल्या करे। हाँ, तो वा ही तो कहण लाग रही हूँ, यो तो जब वा बेचारी किमे बोलण की कोशिश भी करे है ना, अपना तो एक दीवार लागे है, तो सारा नू का नू सुणा है, ये सब बोलेगा। बस बेचारी वा प्यार तै किमे किमे पूछती रहेगी, इतनी कदर करे है, अर उसने बस पूछे ही ना। चाची, टेंशन ना ले, मैं आज आपे बात कर लूंगी। सही कहो सो, चाहे तो नूने की कर दे, चाहे नूने की, बीच के बिचाला राखण का के फायदा? हाँ, तो सही है ना, क्यों बेचारी की जिंदगी खराब कर रहे हो? इन पे तो मान ले, जे देख, कहनी तो नहीं चाहिए, घर की बात सै, पर भूंडली लगा ले, तलाक तलूक दे देंगे, तो वापस तो डालो और कितना घर तो बसा लेगी, किमे बालक चिलक आली की तो हो जाएगी। ये वो के करे? खाली सासू ससुरा के, देरानी जेठानियां का सहारा तो देख जिंदगी कटे कोन्या। अर मैं बताऊं ना, उसने देखूं ना, सच में भगवान कसम मेरी आत्मा घणी ए रोवे है, पर करूं के, मेरे हाथ में कोई इलाज कोन्या। जे सच में बताऊं, जे रविंद्र होता ना मेरा बेटा, तो कान पकड़ के खींच के दां सुथरी ढाल बिठा के सारी बात पूछती उसते। हाँ, इब बता मन्ने के करणा है अर के नहीं, नहीं रहना तन्ने इसके गेली तो छोड़, तलाक दे। फूट के भी तो कोनी कहंदा, या कमी सै। चाची, नू कहा करे। चंपा, ए बेटी चंपा। बाबू। हाँ। नमस्ते। नमस्ते। ठीक हो? हाँ, ठीक सूं मैं तो। ठीक सै न तू? हाँ, मैं तो ठीक हूँ। ये चाणचक कुकर आ गए? ये चाणचक करे, वो परली कानी वो कोनी ब्याह राखी के, एक बात तेरी ताई की छोरी उरे। हाँ, हाँ। उनको मुकाना है, तन्ने कोनी बेरा? बेरा तो है, फिर तम फोन भी कर सको थे भी आ जाओगे। बस न्यू कोनी करे, मखा ले जा आऊं फिर एक मखा। बेबे तायड़ा वार नी, बाबू तो मेरी सासू ने घरां राख ली, वार खेत कानी चली गई वा तो। कोई बात ना, तो तेरी सासू का काम सै, तेरी सासू जांदी कोनी उनके? वा जाए इस बेर अर शाम ना जाया करे, इब रोटी पूली भी ल्याणी पड़े बाबू, बैठ जो ताऊ। कोई बात ना। और दाऊ ठीक सै ना? हाँ, जमा ठीक है सारे। तेरी सासू ठीक सै? हाँ। चलो। अपना बाबू सारे ठीक हो गए? हाँ, सारे ठीक सै। और वा मेरी ताई बीमार हो रही थी वार। बेबे, वा किमे तो बीमार थी, और किमे भी हो, इसका जिक्र सुन के ना, वा और ज्यादा होगी। मने ढंग इसा लागे, वा भी जाती रहेगी। बाबू न्यू क्यों कहो? एक तो बडेरी वा ए रह रही है अपना कुटुंबा में। तो बडेरी बड़ी होगी तो जाओ तो की है, बता। इस तरीके तू मन्ने कहना है, 5 साल पाछे मन्ने भी जाना ही पड़ेगा। ना बाबू, न्यू क्यों बोलो? और के? ठीक है, जितना जिंदे रहोगे इतनी अच्छी बात है। बेटी, मरे पाछे के है? तो जो जिसने जन्म लिया है ना, उसने एक दिन तो जाना ही सै। फिर बाबू, इब्बे इतनी उम्र कोनी हो रही। ताई ठीक ठीक है, इतनी बड़ी कोनी जितनी तम सोचो। 70 साल की होली वा। इन्होंने तो और के उसके बड़ पीपल बढ़ेंगे। आजकल इतनी उम्र रह रही है, अर न्यू कहा करें, चालदे हाथ भाई चल जाना तो ठीक रहे। ठीक। 2 साल और जी जा, खाट में सिड़े, के फायदा है उसका? ठीक है, ले, तम सोचो जुकर। और वो मेरे चाचा नौकरी लाग गया कोनी? ना, वो लग गया। लग गया? हाँ, वो लग गया नौकरी। ठीक है, वो तो उसका भी रिश्ता कोनी होने वाला था, ब्याह हो जाएगा। रिश्ता भी हो जाएगा, और वो बल्कि कहो था भी यो ही साला वो हो गया ना मुखाड़ा, नहीं तो उन्होंने कहा एक बस सारी छोरियां ने बुला के और सवामणी सी लगाऊंगा। ठीक है, फिर तो इस बहाने आए भी जाएगा बाबू। हाँ। न्यू तो लिकड़े कोनी जाओ, तन्ने बेरा है, घर में काम ही इतना हो जे। ना, अब मेरी सासू तो कहे जावा, जाए, जाया एक दो दिन, फिर मैं नाट दूं। ना, इसके दिन दान होया पाछे। और फिर जो सै बुलाओगा, वो फोन फान करेंगे तो आ जाइए आपने। क्यों लेने तो भाई इतनी सारी छोरियां ने कौन कौन कड़े कड़े जाएगा, तो फोन करेंगे। ठीक। सवामणी लगाओ तो तू आ जाइए आपने। ठीक है, कर बता दियो, मैं चाय बना दी थोड़ी। ना, मन्ने कद सी चाय पी सै, न्यू बता। बेटी के घर में बाप पानी भी कोनी पिया करता, तो चाय की बात करे सै। रहण दो बाबू, वे पिछले जमाने की बात थी, ये तो सारे पीवे। ये तो जितना चल रही ना, इतना तो चलानी चाहिए आदमी ने, नहीं पुगे जिब की देखी जाएगी। बतला ले, इतना मैं चाय बनाऊं। आजा। ना, चाय ना बनाइए। ले आऊं बाबू, थोड़ी सी पी लियो। पागल है तू। थोड़ी तो पी लिए मौसा, के भाजदे से आओ तम। किसी बात करे है, न्यू बता, बेटी घर में कोई पिया करे के? मौसा, वो पहला जमाना था, पहला जमाना छोड़ दे, नया जमाना में आ जाओ। नए जमाने में तो थम रही हो, हम तो इब पहले में सां, समझ गया? और जितने आदमी पे पुगा नहीं, इतना पुगानी भी चाहिए। न्यू बता, हमने कौन सा उरे रोज आना है? ये तो ठीक सै, वा कारण होगी तो उरा आ गया। फिर के बात होगी बाबू, न्यू के आ कौन उसको बेटी कन्ने राजी खुशी पूछण ने है, मिलण ने है। बेटी, बेटी के घर में बाप मजबूरी में आया करे, नहीं तो बेटी के बाप का ना कोई बनता कोनी। जितने भाई रहे, चाचा ताऊ के छोरे रहे, म्हारा के आना बने है? फिर बाबू, भाई भाई की जगह, तम थारी जगह हो, हैं? हाँ, तो जगह से ठीक लगा आदमी। अच्छा मौसा, मेरे को था 10-15 दिन ले जाओ ना मेरा भी। किसी बात करो। के बात, छिक लिए था मैं? ना, छिक लिए कोनी, 6 महीने हो गए। हाँ। कदे जाण का नाम भी ना लेवे। मैं 15 दिन रह आओगी, जी सोरा हो जाएगा। क्यों, उरे के मेरा जी दोरा हो रहा देवर? किसी बात करो, खामखा ई उल्टी शिक्षा देण लाग रे, मैं कित्ते ना जाऊं। भाभी, उल्टी शिक्षा कड़े सै, ये तो सुथरी शिक्षा सै। न्यू कह दे नी, कायल हो लिए। के कायल हो लिए भाभी? न्यू बता, घर में माणस होण तो कायल ना होया करे। एक बात बताऊं, जब ले गया ना, तेरी माँ तड़के ही फोन करेगी। एक दिन डटण तो कोन दे उठे। हाँ, जी तो कोन लागे। फिर, अरे वो इसका चाचा वाला छोरा की नौकरी लगी है, वो सवामणी लगाओगा। तो माँ इनके दिन दान हो ले, फिर एक दिन जाया होगी। एक दिन के जाया होगी? फिर तो जी। ठीक है, जा आऊंगी। माँ ने पूछिए। हाँ, माँ ने पूछ के देखी, कै दिन घालेगी। मौसा, मेरी माँ तो पूछ दूंगा। हाँ। मैं कह दूंगा, अब मान जाएगी मेरी बात तो टाला कोन्या। ठीक सै तो कोई दिक्कत कोनी, फिर म्हारे के किमें टोटा हो सै। माँ आई कोनी। टोटा हो है। आई कोनी माँ, तम कल्ले आगे। मैं रोटी लेण आया हूँ भाभी, वो बांध राखी देते, वो लावणी लाग रही, वो किमें तो इसी होए रही सै, किमें। और मैं तो बाबू ने कहूँ थी, पहले बता दे, अर नहीं तो घर ना रह जा सारे। ठीक सै, ले कर लो काम, मैं जाऊँ। मौसा, के भाजदे से आए था? तो मैं इनका मुकान आया था, तो वो जा है ना। तो इबे कोन गई गाड़ी, वोट तो आया हूँ मैं। हाँ, तो फिर के बात है, इतना ही ठीक सै, घर में तेरी माँ तो आ, तो और 2 मिनट बैठ जाऊंगा, तेरी माँ सै कोनी, ठीक सै ना? हाँ। बाप कर बेटी का इतना आयो है। चाय पानी तो थम पियो कोनी। ना। बाबू इतने ना देओ। ए, कोई ना, 10-10 रुपये दे दियो नी। मैं कोई रोज आऊं सूं के। ठीक सै। देख, आई का खर्चा हो गया नी, खामखा ई का। बेटी का के खर्चा होता? और बाबू ठीक सै है, तेरी माँ ने राम रमी दिए। ठीक सै मौसा। आए ना आए, बराबर से कर दिया था हमने तो। अरे भाभी, ठीक हूँ था, जाया और 15 दिन। क्यों, तन्ने के दिक्कत है? अर तन्ने न्यू क्यों कही भी चली जा? बाबू के सोचेगा? के सोचेगा? मत, राजी खुशी में कही सै, इमोशन के बेरा थोड़ी सै। रहण दे, घणा एडवांस ना चाल्या कर, ठीक है नी? मन्ने बात कर ली थी, के जरूरी था बीच में पचर पचर करनी? तो भाभी, इसा के कह दिया? थम तो सिर पर चढ़ गए मेरे। ठीक है, वे रोटी बांध राखी है, ले जा। ले दो। पां तो तेरे जमा ए सूज गए, मैंने कही थी ना पैदल ना चाले। बेबे, तू एक बार न्यू कर, डॉक्टर धोरै फोन मिला दे अर उन्हें बुला दे। मेरा आज कसूता सिर में दर्द हो रहा है, चक्कर आवैं मन्ने। माँ, फोन तो मेरा खेत में है, उन धोरै है। आए पूजा, क्यूकर के करां? माँ। मेरा कुछ समझ में नहीं, मैं बीमार होण लग हूँ। घणी टेंशन मत लिया करो, और आप ना एक बार बाबू तै बात कर ल्यो, नू कोई बात का राह कोनी घलै माँ। बेबे, वो तो आओगा जब आओगा, गाड़ी के होगे बाबू की है, अक भर जाएगी, आ जाएगा छुट्टी। फोन करके एक बार बुला ल्यो, क्यों इस बात का सुलझेड़ा करना थोड़ा घणा जरूरी हो रहा है। रोज रोज की लड़ाई देखी कोन जा माँ। बेबे, समझ में तो मेरे भी कुछ ना आ रहा, बतेरी कोशिश करूँ हूँ, अक देखां यो समझ जा, आए ओड ओड़ा के मारते अच्छे लागैं हैं। के बताऊं माँ, मैं तो बोल भी कोन सकती कि मैं कहूँ तो भी न्यू सोचेंगे जणा। इस छोरे ने कति कर घाल दिए बेबे, मुंह फोड़ कर न्यू कह दे, अक माँ, या दिक्कत सै, मैं ज्यादा ना राखना चाहता, कोई तो वजह होनी चाहिए, बिना वजह के लड़ाई होया करे बेटी? वजह भी तो कोन बतांदे, भी वजह बता दे तो नू तो सोच ल्यां भी या कमी सै अगली में। अर चंपा के ना देख देख के मेरा तो कति खून जला है बेबे। ये उसका बाबू आ रहा था, हैं? के सोचता होगा वो? हाय माँ, सबका आगे तो इसी राजी रहवै, जणे किमे बात ए कोनी। देख ले, अपने बाबू गेल्या भी क्यूकर हंस बतलावै थी। उसका भीतरला रोई जा सै। इब अपणे बरगी तो ठीक सै, उसने सारी हाणा देखे सै, समझा सै, अपणे आगे भी कोन बतांदी माँ वा। बेबे, खोपड़ा कति ढीला हो गया मेरा तो, साची बताऊं बात। आज मन्ने न्यू दुख होवे है, अक इस तै बढ़िया तो मैं दो चार छोरी जाण द्यूं। ब्याह थ्या के न जा रहे का उन्ना घर बार की करके चैन का सांस तो आ जा है। अरे ये तो किस सबल भी मन्ने सांस ना लेण दे रहा, ना वो दूसरा भी तो सै, हैं? ये के भूंडिया में या बहू? ना माँ। अरे भूंडा क्यां का होया करे? तू क्यां ने भूंडा मानना है? शक्ल ने? शक्ल का भूंडा ना होया करे, कर्म का भूंडा होया करे। और कर्म अगली के बहुत बढ़िया है, ठीक है? इसका काम ना करदी हो क्या, इसकी बात ना मानदी हो तो कवे आदर। सारा काम करण लाग रही माँ आगे आगे तो। न्यू सोचू हूँ, अक या इसका डटे क्यूकर रही है? नई ढाल की बाजे है, कहा करे ना, ये माँ बाप के संस्कार हो हैं जो उसने आड़े राख रहे हैं, ना तो इतनी झोली झंडी बगा के ना, अरे थाने तहसीला करवा दे, सारे गले गले हांडा है। ठीक है सै माँ, तू एक बार उन तै दाऊं बिठा के पूछ तो ले। कितनी क बूझूं, ये तो आड़े मैं बकसती ना, घेर में जाऊं जब सुनाऊं। बेबे, फोन कर दे, मेरे तो छी छी हो रही है, नजला उतर गया मेरा तो आज। वो आण ने हो रहे हैं खेत में, तो आंदे ही मैं उनने कहूंगी, चाहे तो वो आपने ले जावेंगे और नहीं डॉक्टर ने ले आवेंगे आड़े। कति जमा मेरा तो बुरा हाल हो रहा है। और माँ, तू तगाजा करके बाबू ते बात कर लिए एक बार, और घर ने बुला ले। इस बात का किमे राह घल जाएगा ना, तो काल ने या भी नू है, नू घुट घुट के कोन जीवेगी। बेरा के है, मैं बीमार न्यू कोन्या, मैं बीमार इस छोरे ने कर राखी। बेरा है माँ, और तो अपने कोई बात की ना कमी भी, किते कमी हो, अपने क्यां का दुख हो। फिर एक आदमी इसा हो जाए, उसके पाछे पाछे सारे घर के परेशान रह जा। के करां तो, कुण से कुएं में पड़ां? बतेरे, इब इसने तो बेबे मैं कहूँ कोन्या, अगली को खोट हो तो 70 बै कहूँ, के कहूँ इसने बेचारी ने मैं। राम राम बेबे। ए, राम राम बेबे, आ जा। ठीक सो चाची? मैं तो ठीक सूं, थारी सुनाओ। जा तेरी चाची के लिए चाय बना ले। चाय चू तो रहण दे, पी के आई सूं मैं। पी लिए वरन दो घूंट मन्ने भी मिल जाएगी। अच्छा। तेरे बहाने। चाची, हम ही भी खेत में तो आए थे, माँ ने भी कोन पी आंदे नु ले, मैंने कहा थोड़ी काम पूछ दूं। हाँ, मैंने देखी थी आंदे आली। जिब तो आई थी मैं, मैंने भी पूछना था। नू बता, क्या हो गया? पहले थोड़ा सा पानी दे दे। मन्नै तो छोरा मारेगा। बेबे, उम्र ते बाहर हो रहा सै, बेरा ना के दिमाग में चाल रहा इसका, के नहीं। पूछी कोन्या के तन्नै उसतै? बतेरी बूझ ली, पण मन्नै तो, मेरा तो कति बोबरा खाली हो गया। मन्नै नी दिख रहा किम्मे, ना मन्नै न्यू बेरा यो के करके छोड़ेगा, ना न्यू बेरा यो के मेरे धोरै करवाओगा। ले। अर बेबे, मैं किसे दिन पहले पानी पी ले थोड़ा सा, गला सूख रहा देख। न्यू तो ना बीमार हो जाएगी घणी, सारी हाण बस इसी चिंता में पड़ी रह सै। ना ए, भगवान औलाद सुपात्र भी करम आले नै दे है, न्यू तो कोन्या देंता। ए, न्यू तो घणी सुपात्र सै, बस बेरा कोन्या इस बहू गेली के बैर सै, जो किमे बतांदा कोन्या। उस गेली तो बोल के भी राजी कोन्या यो। अर तै कह थी ना, तै पूछिए, मन्नै मिल्या था, अर मन्नै भुला चुपला के घणी घुमा फिरा के बात पूछी, पर के रे तोड़ ए कोनी पड़न दिया नै, और बात नै और किते लेके जा था। तोड़ ना पड़न दे। तो बात सै चाची, किमे बतांदा ए तो कोनी, बता दे तो नू तो हो जा, अगले नै मुंह फोड़ के कह दिया। हाँ, ये बेरा कोन्या भाई इसका तो, या तो इसनै खुद नै बेरा सै, या उस राम नै बेरा है। बताओगा बेबे, बताओगा, सारी बात बताओगा। पर यो कह रहा, मेरे मरण की बाट देखै है। बेबे, किसी बात करण लाग रही सै, तै बैठी है ना, उतना सारा किमे संभाल रही है। अर एक बात बताऊं, चंपा तो तेरे सहारे जीवै सै, नू कह है, मेरी माँ बैठी है ना, उतना मन्नै कोई चिंता कोन्या। हाय तो माँ, माँ, तू इसी इसी बात करण लागी, पाछे तो म्हारा कौन है? कौन सा फर्ज पूरा कोनी करया तन्नै, मन्नै नू बता। जे औलाद कहण की नहीं सै, तो तू के उसकै गोली मार देगी? आखिर में जाम राख्या सै वो। इब उसतै भी वाही बात सै ना, बराबर का हो रहा है। जे मार पिटाई करां, फिर भी अच्छा कोनी लागता। इब एक आदमी तो इसा ए हो जाए, के सारे इसे हो जाएंगे पाछे? वाही तो कहण लाग रही हूँ, हिम्मत राख, हिम्मत तै काम ले थोड़ा सा। क्यूकर राखूं हिम्मत? उसका बाबू आया था, उसके बाबू आके भी बेचारी हंस हंस के बोलै, मेरा भीतरला बहुत पाटै है। ठीक। माँ, किसे नै कहण जोगी ना, किसे नै सुणन जोगी ना। बेबे, रोवे ना, एक तो देख, माड़ा मन ना करे ना। अर तू है ना, सच में बताऊं ना, ये तेरे कोई बीमारी कोन्या है, जे घणी सोचदी रहवे ना, इसी वजह तै या हालत हो रही सै तेरी। अरे छोरा न्यू कह्या करै, माँ मेरी बहू गेल ना लड़िए, माँ मेरी बहू नै उल्टा सीधा ना बोलिए। अरे मैं तो वो भी ना करती, मेरा तो कुत्ता जामे ए इसा लिकड़ रहा है, मैं तो बेचारी नै किमे भी ना कहती। चोखा, या तो चंपा नै ना अपणे बाबू आगे बताई कोन्या। एक बात बता मन्नै, उसनै तो सारी बात अड़ै संभाल ली, जे बाहर तै किसे तै बेरा लागै ना, उसतै पहला तम ए जिक्रा कर ल्यो, फायदे में रहोगी। बेबे, फायदे घाटे का तो मन्नै बेरा कोन्या। उसका बाबू आया, उस आगे बेचारी किमे ना बोली, बल्कि आमीन नै कही, अक इसनै थोड़े दिन घरां ले जाओ। पर उसका बाबू नै बोला, ना बेटी ब्याह पाछे ससुराल में रहै तो अच्छी लागै। उसके बाबू में के कसूर काढ दी मैं? उसके बाबू नै खुदा ना खास्ता बेरा पट गया, तो न्यू बता दे, अपणी बेटी नै क्यां के सहारे छोड़ेगा ये, हैं? वाही तो कहण लाग रही सूं ना, किसे और तै बेरा लागै, उसतै पहला तम ए बता द्यो। और के कहूँ सूं मैं? मन्नै करणी पड़ेगी चंपा तै बात। हाँ, न्यू के एक दिन काम चालेगा। न्यू तो यो घर न्यू लगा ले, उजड़या ए पड़या सै। या बहू भी बेचारी के करै, बतेरी समझावै है, बेबे तू अपणा देख ले। ना, वाही बात सै बेबे, जब खुट्टा ए मजबूत ना होगा तो लुगाई क्यां के ताणी डटेगी, हैं? माँ, सही। ना वा किमे बोलदी, ना वो किमे। इब जो करणा आपनै करणा है, बाबू तै बुला ल्यो अर बैठ के नै एक ओड़ नै इननै पूछ तो ल्यो, तम चाहो के सो। इब तो सारा किमे तेरे हाथ में ए सै, बथेरी बाट देख ली तन्नै। नू बता, ये 4-5 साल थोड़े कोनी होते, ब्याह नै 4-5 साल हो गए हैं। अर माँ, काल नै लोग बात बनावेंगे। अर बाद में उलाहना निकलेगा सारा इस बहू का। वो तो लिकड़या ए करै, लुगाई के उलाहने लिकड़या करै, लुगाई कर के सकै है, हैं? सही कहण लाग रही। इसमें चाहे बहू हो, चाहे बेटी हो, चाहे सासू हो, लुगाई तो लुगाई ए हो है। कितना किमे कर ल्यो चाहे, आखिर में खोट लुगाई का ए निकल जाया करै है। चल छोड़ इन बातां नै, मन्नै नू बता, खेत में जा रही थी, थारी जे सिरसम कट गई हो, तो वे दिहाड़िए म्हारे कानी लगा दिया अर सिरसम कटवा ल्यां हम भी। कट गई, 4 किल्ले न्यू के न्यू खड़े हैं, वो एक एक किल्ले में तो ना लिकड़ते हुए। मन्नै तो तेरे देवर तै कहणी पड़ेगी भाई, और देख ले दिहाड़िए, नहीं तो वा सारी झड़ जाएगी म्हारी। उनका तो पाछै पाछै रहवै नै, जब वे काम करै, इब घर नै आ जाए तो वे पाछै तै बैठ जाए। पाछै पाछै नै के उनके दूसरे खेतां में डोले पर बैठ जावै, हैं? ये माँ, न्यू बिना वे काम कोनी करदे। काम तो बेचारे बथेरा करै हैं, आपां तो सुत्ते भी कोनी उठते, पहले खेत में जा ले सैं वे। बेबे, कमाणा सबके बस का ना है। हाँ। मान इस बात नै, ठीक है, उनका भी जी है बेचारा का, अपणे किसे इंसान है वे भी। चलो, ठीक सै बेबे, ध्यान राखिए, न्यू कर, बढ़िया सी चा बना के दे दे तेरी सासू ताई। अर वो के लौंग, इलायची, अदरक सारा किमे गेर लिए, जिसका गला खुल जावे। ठीक सै ना बेबे? हाँ, ध्यान राखिए अपना। चाची, तू भी चाय पी के चली जाइए। ए ना, मैं तो न्यू ही आ गई थी। हाँ, महीना होगा ना, जब एक बार ब्याणी जाएंगी। दे चप्पल मेरी। ठीक है, दिखा लियो। ले माँ, मैं चाय बना ल्यूँ, तू इतने लोट जा। आए रे मुर्गी। ले भाई, चल सोनालिका, आज 2 किल्ले बाणे हैं। रविंद्र। राम राम चाचा। राम राम। ठीक सो? जिंदा रहो, जिंदा रहो। अच्छा। हाँ भाई। हाँ। एक बात बता बेटा। बात तो पूछ ले चाचा, क्यों पीसे की जरूरत है क्या बता? अरे पीसे किसने जरूरत सै मेरे यार, मेरी बात तो सुन ले पहले। हाँ। अच्छा, बता। बेटा, तन्ने जरूरत हो तो तू बता दे, तेरे चाचा में कमी है क्या? तो कोई ना, 2 लाख रुपए दे दियो। दे ले लिए। खांदे पींदे रहे तो। तो ले लिए 2 लाख के थे, 5 लाख ले लिए। और चाचा, लेकिन न्यू था, ये देखिए कितना रेत लाग रहा है ना, धुआ तो लिया कर, रोजी रोटी है तेरी यार। रोजी रोटी सै। हाँ। खेत में चल लेंगे, तो ये गार नहीं लागेगी, तो इसके के मसाला चढ़ेगा ऊपर? यह बात भी सही है। न्यू बता मेरी बात। हाँ। बेटा बावला, तड़के लिकड़ा हाँ, सांझ नै आके बड़ा सां। इसकी बेचारे की कोई जो है ना फुर्सत लग गई, जब धो दूं आड़े बाल्टी लागी नलकी घेर में। चलो कोई नहीं, धो दियो। तो मेरे वाली बात अब जा, गोल मोल ना घूमे। हाँ, के को थे तम बताई भी ना बात। एक बात बता। हाँ। तेरा ब्याह करवा के, हाँ, तेरे चाचा ने कोई गलती कर दी? या बात बता तू पहले। अरे चाचा। 50 रिश्ते करवा लिए मैंने भगवान की दया से, और बालक बालक आले हो रहे सैं। सुन मेरी बात ध्यान तै गौर करके। एक बात बता, उस बालक में के कमी है भाई? चंपा में के कमी सै? उनके पिछले में के कमी सै? तेरा लेन देन ढंग का नहीं करया हो, तेरी इज्जत नहीं करते हो, तो बेटा न्यू बता मन्ने, मैं अगले ने 100 बार कह दूंगा। चाचा, लेकिन मेरी बात सुन पहले, फिर बात सारी करिए तू। हाँ। वो बालक किते गैर चल रहा है? ना चाचा, किते गलत चल रहा है? किमे घर ते तेरा गेर है? ना। सारा काम घर का संभाल रही है। तो बेटा उसमें क्यों तू उससे इतनी दूर दूर हो रहा है, क्यों नफरत करे सै उससे? न्यू बता मन्ने, इस बात का जवाब दे दे। पढ़ा लिखा तू सै, नौकरी बढ़िया लाग रहा सै, अरे अपना घर क्यों बसा ले ना भाई ढंग से? मेरे ताई तेरी चाची ने 100 उलाहने दिए, न्यू बोले उसका रिश्ता करवा के तन्ने आगे भी ना करवाओ किसी का, मतलब तन्ने उलाहना कर दिया। तो चाचा मेरी बात सुन। हाँ। जिसा रिश्ता मेरा करवाया है ना, इसा किसी रिश्ता तो करवाइए भी ना आगे तो। क्यों भाई? बेशक जी तू छोड़ दे इस काम ने। अरे मन्ने तो छोड़े रखा सै, कोई भाई कह दे तो मैं आंगली सीध कर दियो सूं। अरे बेटा एक बात बता, काणी ने वा, लंगड़ी ने, लुल्ली ने, गैर चल, तू उसमें न्यू में काढ के बता दे भाई चाचा, उसमें या कमी सै। चाचा, उसमें सारी ये कमी सै, बस क्यों मेरे मुंह को आने लग रहा है तू? ठीक सै, तेरे मन में बैठ रही है बात। सांप था मेरे गल में घालना था, झूठ मूठ बोल के वो घाल दिया। मेरे बाबू ने बोला, भाई, मेरी इज्जत बेइज्जती का सवाल है, तेरे चाचा की मेरी जुबान होगी, ये थारी जुबान कारण मन्ने अग्नि के सामने फेरे लेने पड़ गए। देख, सारा कुणबा देख के आया था, उसमें मेरा क्या कसूर सै भाई? न्यू बता दे, तन्ने तो कोनी देखी, तेरी माँ देख के आया, तेरा बाप, तेरी दादी सब देख के आए थे। ब्याह तो मेरा होना था ना, ब्याही मेरे आनी थी ना, और मैं देखी कोनी, मेरी कोई उससे बात ना हुई, तो फिर न्यू बताओ, ये मेरे पसंद कोनी। बेटा, नया जमाना न रहण दे तू, पुराने देख। सुन मेरी बात, तेरे दादा ने म्हारा न्यू ही रिश्ता कर दिया था, बेरा भी ना था रिश्ता हो के उस टाइम में। हाँ, उस टाइम तो बालकपण में इस तरह कर दिया करते, 5-4 साल के होंदे भाई, इसका इसके लिए ब्याह करना, वो बड्डे हो बस कर हाँ, तन्ने बेरा है बस सारी बातां का। वो तो तेरे में इतना ज्ञान भरया है, फिर तू अपना घर क्यों नहीं बसा लेंदा? तो चाचा, वो जमाना और था, आज जमाना बहुत ज्यादा बदल रहा है। जमाना भी वो है, वक्त भी वो है, अपनी सोच बदल रही है बेटा। सोच ने बदलो, जब देश बदलेगा। हम न्यू कहते फलाना न्यू सै, अरे तेरे में कितनी झांकी देखने, तेरे में कितनी कमी है, तू दूसरे कानी काढण लाग रहा। अगर आप किसी ने एक आंगली करांगे ना, तो तीन आंगली अपने कानी आवें सैं। चाचा, या बात सोच ले। देख, उसके लिए ब्याह नहीं होया था, उससे पहले मेरे को कोई कमी किसी को लाग्या करदी। ये तो सारा का गुनहगार हो रहा हूँ, सारा न्यू जिगर है, मेरे ते फांसी पर चढ़ा दे बस। हैं, या बात तन्ने कह दी मेरे ते आज। मतलब जो है ना, तेरे दिमाग में कोई बात आवे कोनी। सुन गया ना मेरी बात, तन्ने घर बसाना कोनी। हैं? इज्जत तेरे बाप की, तेरे दादा की खोणी है तन्ने, न्यू कह दे तो। बस वो इज्जत का जो थप्पा लाग रहा है ना, उसे की वजह से डट रहा हूँ इब ताई। नहीं कदे का उनका घरां खुद जाके छोड़ आंदा, या तो बेशर्म हो रही है तो जावे कोनी। इसने तो आड़े पूरे मजे आ रहे सैं। अच्छा, बढ़िया घर मिल गया, खान पीने की कमी ना और ने। क्यों? और किते जाके उड़ के इसने भीख मंगा के मंगाओ? कोई कोनी ओटता इसने। अच्छा, कोई ना ओटता है, कोई भी। अरे, ये तेरे मुंह की बात गलत सै। सुन गया, ओटणिये बहुत घणे सैं आजकल, तन्ने बेरा कोनी। छोरियां के हिसाब किताब हो रहा है। छोरे तो न्यू कहे, म्हारा चाहे किसी ल्या दे चाचा, म्हारा घर बस जाएगा। तो चाचा, मेरा इसके तलाक करवा के किसी और का बसा बसू देता। तेरा बाप कानी देखूं मैं और तेरी माँ कानी देखूं ना, तो कदे का यो काम हो ले। 1 मिनट कहूं मैं इसके बाप ने जाके, अभी छोरी ने और किते ब्याह दे, ले जाएगा झट देणी सी। उसका बाप तो कोनी ले जा रहा था गेली सी, कोनी ले गया। अरे इज्जत होया करे बेटी आले की भी, वो भी सौ सोचे है, लेकिन आखिरी में पाणी भर जाए ना सर के ऊपर ताई, जब उसने सोचनी पड़ेगी। और तू म्हारा बरग्यां मुंह काला करवा देगा। ठीक सै चाचा, और किमे कहना, और किमे सुणा ले, मैं तो सुण लूंगा चुपचाप। तू म्हारी देख, सुण मेरी बात, मेरे में और मेरे बेटा में तेरे में कोई फर्क कोनी। मैं समझता नी रविंद्र, काल ने तेरा घर बिगड़ जाए बेटा। अपना सोच समझ ले, इब्बे भी टाइम पड़ा है, मन्ने खेत में वारो है और तन्ने ड्यूटी पे जाणा है, ठीक सै ना? ठीक सै चाचा। एक बार फिर भी दिमाग में घाल लिए बात। चाचा देख, मैं अच्छा भला मूड तै काम पर जाण लाग रहा। दे बेटा, नर बात। ये तो हमें उसका जिक्र करके है ना, मेरा दिमाग का गुड़ गोबर एक कर दिया है। अरे इसी बात नाल हो है ना, तो कदे की भाज जाए, अड़े तै छोड़ गी। तो क्यों भाज गया? पूरे ठाठ मिल रहे हैं। भाई, तेरे दिमाग में कोई बात कोनी आओ, ठीक सै, मन्ने खेत में जाणा। मन्ने वार बोल के सुते ही नवा। सही कहा करे किसे आदमी, गोबर में भाठा मारे छीटन छीट, दिमाग में कोई बात ही ना आंदी। सर्दी भी चढ़ गई, इन्हें स्वेटर अंदर के। भागवान, तेरे तै नू ना कही थी मन्ने, अक तू घर ना के बैठ जिए। ये ना जाड्डा के कपड़े रह रहे, एक आधे बार ये धरूं थी, ये रुलदे हांडे नू मेरे। हाँ, ये तो रुलदे हांडे। वो खेत में सरसों रुलदी हांडण लाग री, वा तो संभाल ले, कटवा दो, इकट्ठी तो करवा दे उन्हें पे। तो मन्ने कौन सा मना करया है, चालो। तू मना भी कोनी करे अर तू चाल भी कोनी तावली सी। इब इसमें चालण की के बात होगी? मन्ने कही थी आप आ जियो, आप चाल पड़ांगे। तन्ने खेत का कोनी बेरा? बेरा है। फिर तू भी आ सके आप तै। इतनी दूर पैदल जाया जागे? दूर सै, 8 किल्ले सारे पड़े सै। 8 किल्ले आपने लागे बाइक पे जाओ जब, पैदल जाके देखो जब लागे ना। ना, मैं कदे पाए गया? कोनी बेरा मन्ने। अच्छा, नू बता, घर ने कद जाओगी तू? मेरी तो इब्बे सलाह कोनी, मैं तो वो पाणी पूणी भरवाऊंगी जब जाऊंगी। बेरा कोनी, मम्मी का फोन आया था, बोले भेज दे पूजा ने। मन्ने कही तो थी आप तई और माँ तई भी, मैं कोनी आंदी, आड़े काम कोनी चलदा। दोबारा फेर फोन आ लिया? वो तो उसके चंपा धोरे भी आया था। के करूं, बस चंपा तै भी कही थी, मैं अभी जाया, बोली ना, मैं कोनी जाऊँ किते भी, काम कोनी बना घर का। इब के बताऊं आपने, ना तो वा बोल के कहंदी किमे। के करां, म्हारी जान मरण में आ गई। जब ये माँ की नहीं मानदे, घर में बड्डे स्याणे, चाची भी आवे, सारे समझा के देख लिए, किसे की मानदा ही कोनी। बेरा कोनी, बाबू का अच्छा जी लग गया, एक चक्कर खाली हो कोनी, जा पहला अगला चक्कर तैयार कर ले सै। भाई, मन्ने तो यूपी जाणा सै, कदे एमपी चल्या जा सै, नू तो देख ले भाई, घर में बालक सै, उन्हें भी संभाल ले कुआ, उसने कोई मतलब नहीं। बात तो ठीक है, मन्ने भी समझाया था, मैं भाई किमे बात ने ब्याह कर दे, तो राजी राजी बोले, घर बसा ले, पर ना, इस माणस का तो पट्टी पड़ रही सै, गूठा मान लुगाई सै, रंग न रूप रे भले माणस। इस धरती पर दो ही रंग आए हैं, काले और गोरा। बेरा नी के भूत सवार हो रहा है सिर पे, किसे की मानदे कोनी। मन्ने तो नू लागे, अब पल्ला कोन्या, उसकी बकाई माया पाओगा, क्यों वाह करया करे इसे काम। इब बेरा नी किसकी बकाइया मार रहा है, अर ना फूट के कहंदा। अरे माणस का भीतर घुट घुट के मरे ना, उसते बढ़िया तो नू सै फूट के कह तो दे भाई, या बात तो नू सै। बस एक ए बात रट रहा है, मन्ने या लुगाई पसंद कोन्या। स्याणा छोड़ो, खेत का काम संभालना है। मैं तो संभालने लाग रहा हूँ खेत का। फिर चालना कोनी? चलना है खेत में भी। नू कर, मैं तो रोटी खा लिया अर लेके चलनी सै, चाय घूंट बना लिए। अर माँ का फोन आवे ने तो इस बार बोल दियो, वा नाट गई आण तै। हाँ, तो फिर मन्ने सुनाओगी माँ? आड़े काम कोनी चालदा ऊँ भी, अर माँ, उसका कारण माँ जमा खाट में घल रही है, आपने दिखदा कोनी? कल भी डॉक्टर आके गया था और आज सवेरे फिर नू जी ठा री थी। कोई बात ना, मैं कर दूँ फोन, कह दूँ भाई कोनी चालना म्हारा काम। इसी हालत हो रही है, माँ कानी भी कोनी देखदा, भी तेरी माँ की के हालत हो रही है तेरे कारण। उसने नहीं दिखदा किमे। आदमी इतना भी वो ना होना चाहिए। वो हो रहा रे। बेरा ही नहीं के हो रहा है, के बढ़ रहा है इस घर में। ठीक सै, मैं रोटी घालूं, चलो। घाल दे, अर चाय और बना दे उन खातर, वो लाग रहे मजदूर। बेरा कोनी के करके मानेगा। ले भैया, तो गाड़ी लेके जावांगे ऑफिस में, पूरी हवा खिंडावांगे। सुनो के, किन्ने जाओ? शमशान घाट में जाऊं। तू भी एक दो गेर ए लीकड़ा सीती, फूक आइयो मन्ने। खड़ा जाऊं। टोक्या क्यों, टोक्या कर तू मेरे ताई? के बात होगी, पूछा ही होगा। एक बात कहूं के, अपणे ब्याह ने 4 साल हो गए, आज मैरिज एनिवर्सरी है। मैरिज एनिवर्सरी तेरी होगी, मेरी तो 4 साल तक कैद हो रही है, कदे जेल में पड़्या हूं मैं तो। कदे तो राम तो। हाथ क्यों लगा के मेरे? इतनी जोर तै क्यों बोलो? मैं के बहरी हूँ जो सुणदा कोनी? आराम तै भी बात कर सको। तो बात कर सको, जमा धोरै आके चिपक के खड़ी हो जाएगी। ले, दूर होगी। आज रहने दो नी। के रहने दूं? जाण ने बाहर। क्यों? ऑफिस का काम छोड़ दूं मैं? हैं? तेरी मानूंगा के मैं? जाओ नी तो थोड़ी सी जल्दी आ जियो। हे भगवान, आज तो मैं आऊं ए ना, समझ गए ना? इतने ही अशुभ क्यों बोलो तम? पार्टी करांगे शाम ने। तो एक काम कर, मेरे नाम से तो सिंदूर भर रहा नी, मिटो दूं मैं, ना। ऐसे ही हो जाएगा। पागल हो गए तम? पागल सो क्या मैं? इस सिंदूर में मेरी जिंदगी है। ओ, तेरी जिंदगी मेरी मौत का कारण बनती आओ है, समझ गई ना? थारा मौत का कारण क्यों? और न्यू बता, किसने कही थी मेरे तो याद दिवाण की आज मैरिज एनिवर्सरी है मेरी? किसने बोल्या तेरे ताई? मन्ने सोच्या थारे याद कोनी, मैं याद दुआ दियो। अच्छा, मैं तो तन्ने भूल रहा हूँ, फिर भी तू मेरे आगे आ जाए। फिर वा भी याद दुआनी जरूरी है मैं थारी। हे भगवान, के कर दूं इस लुगाई का? देख, दिमाग खराब ना कर मेरा, समझ गई ना? मैं दिमाग कोनी खराब करदी। कदे सोचे है, मैं भी इस घर में हूँ? हाँ, खूब सोचा है, तू इस घर में है, इस घर ने कति उजाड़ के रहोगी, बहुत कुछ सोचा है मन्ने तो। फिर मेरी सोच चलदी ना ना। माँ बापू तो तन्ने बेरा कोनी के पट्टी पढ़ा राखी है, तेरा गुणगान करी जाओ है, वो छोटड़ा है तेरा देवर, वो भी तेरे गाई जाओ है। के सौदा है थारा? कुछ 19-21 बात तो नहीं हो रही है तेरी जमीन की। पागल हो गए तम। ये विचार आपने सोचे भी किस तरियां मन में? तो और बार यार बना रखे तन्ने। दिमाग खराब है के? क्यों? मैं मन्ने तो कोनी चाहिए कोई और। एक मिनट, मैं तो तेरे लौ लागणे कोनी देंदा, हैं? और 4 साल अपनी शादी ने हो गए, जरूर है ना, तू बाहर मुंह मारण लग रही है, जच गई मेरे, हैं? मैं हाथ जोड़ूं, इसे लिंब ना लगाओ, मन्ने न्यू ए सबर है, कोई जरूरत कोनी मन्ने बाहर मुंह मारण की। जिस दिन तम राजी राजी बोलोगे नी, उसी दिन खुश हो जाऊंगी मैं तो। यो तेरा सपना है, सपना रहा होगा, मैं तेरे तै कदे राजी बोल जाऊंगा, तेरे तै अपना लूंगा, समझ गई ना? क्यों, के कमी है मेरे में? ले। बार बार यही बात पूछूं मैं, बता तो दो। रोज बता दूं तेरे में ये कमी है, वो कमी है, फिर ना, तन्ने तो सुणन की आदत पड़ रही है। रोज मेरे तै यह बात पूछनी, मेरे में के कमी है, के ना है, हैं? कितनी बार बताऊं तन्ने? तै तेरे कानां में घाल ले ना या बात 24 घंटे, जो अलार्म जी बाजी जावे, मेरे में पूछे तो कोनी की, और कोई टॉपिक तेरे पास होता कोनी बात करने का मेरे तै। एक बात बताऊं के, थारी इन आदतां की वजह तै माँ बाप भी दुखी हो रहे हैं, भाई भाभी भी दुखी हो रहे हैं। अपने हाथी दुखी हुए हैं, समझ गए? अब मेरे कारण कोनी, उनका दुख का कारण भी तू है। उनकी गलती के है? कौन माँ बाप कोनी चाहवे भी हम बहू देख के ल्यावां, उनने मैं पसंद करके ल्याई तो के बात होगी? अच्छा, मेरे तै पसंद ना है तू? जरूरी कोनी होंदा। अच्छा, जरूरी कोनी होता। अरे, 1947 में भारत आजाद हो लिया था, उसके बाद हर इंसान आपकी मर्जी सब किमे कर सका है। अरे, मेरी किस्मत फूटी थी, मैं मेरी मर्जी तै ब्याह भी ना कर सका। मेरे तो गुलामी भी से, वो अंग्रेज चल गए, लेकिन मेरी गुलामी ना जाण लाग रही। न्यू बताओ, मन्ने पसंद करे, मन्ने के आप देखे थे, मन्ने भी हाँ करी होगी। तन्ने मेरे खातर नहीं, मेरी नौकरी खातर है। समझ गए ना? बेरा था, छोरा बढ़िया नौकरी लाग रहा है, ऐश करिए, बाहर यार बनाइए, काचे काटिए आराम तै। समझ गई ना? कोई बात कोनी। हाँ। मन्ने नौकरी तै कोई प्रेम कोनी, भी मैं नौकरी देख के आई हूँ। अच्छा, तेरे लिपस्टिक, क्रीम, पाउडर कड़े तै है? मेरी तनख्वाह पै तै है ना? नहीं। और कित तै ल्याओ तू? हाँ, मैं तो देंदा कोनी तनख्वाह। तू बाहर है ना, पक्के 5-6 हजार बना रही है, जच ली मेरे। ये सामान ले कौन दे? मन्ने बताई बे, कौन है? पागल हो रहे हो के तम? पागल हो रहे हो के? बात सोचण लाग रहे। मैं चुप हूँ तो इसका मतलब कुछ भी लिंब लगाओ। अच्छा, मैं श्यामी बोल लगी तू बे? इतनी बड़ी है के? मेरे से जुबान लड़ाओगी? मैं कुछ श्यामी कोनी बोलदी। बता, लाऊं क्यों कोनी क्रीम पाउडर, लिपस्टिक? हाँ तो लगा, जो तेरे यार हैं ना दिखा, मेरे श्यामी ना करो भुंडा मुंह करके। समझ गई? सुहागण हूँ और सारा सिंगार करण का हक है मन्ने। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया है। जा तू कर सिंगारा, जो तेरे दिन में यार आवे ना, उन गेल तेरी मैरिज एनिवर्सरी मना लिए, जा तू, जा। मेरा दिमाग खराब ना कर। नहीं है, या गलतफहमी काढ दियो दिमाग तै। सब किमे है, तेरा सब कुछ है, समझ गई? के समझाऊं तने? समझाणा ही बेकार। समझा, देखो, राह पड़्या और लिकड़ जा तू, समझ गई? मन्ने आराम तै ड्यूटी चल जाण दे। फिर शाम ने टाइम तै आ जियो। मैं औलाद का धर दूंगा, या एक मेरा रही है बस। ठीक है। शाम ने जल्दी आ जी, मैं बता जाऊंगा कौन आज। माँ तै बात करनी पड़ेगी आपने कहने का। मेरी माँ तै कुछ नहीं कह देगी, समझ गई ना? माँ तै कदे, बाबू तै कदे, भाई तै, किस किस तै बताओगी तू? तेरे कारण रोज घर में कलह होती होगी ना, माँ बीमार पड़ी है और उससे तू या बात बताओगी जाके? मेरे कारण कोनी कलह, थारे कारण है, जो ताम इस बात ने कोनी मानण लाग रहे। ये अपने खोट है ना, मेरे पे ना गेर तू, समझ गई के? हैं? दर्द होवे, छोड़ दे यार। दर्द हो सै। आज तो हाथ पीछे दर्द होया है, काट करूंगा इबकै। समझ, मेरा हाथ भी लगा दिया तूने, समझ गई ना? तेरे ओड़ का तेरा पति मर रहा है, मनाओगे मैरिज एनिवर्सरी। ये तो पाई जाण जी ना करता, गाड़ी में कड़ै जाऊं था, मोटरसाइकिल पे जाऊंगा एक तो। बेरा ना किसा, कई दिन हो गए बंद होए। ओहो, लाग हो रही है ना मत। भाभी, राम राम। राम राम देवर, आ जा भाई। के करण लाग रही सै? ओ, कई दिन हो गए, ये थैली में बंधे रह गए, आज दिखे मन्ने तो, इनमें लाग गया होगी। ये लाग तो इनमें कोनी हो रही, लाग तो चंपा के करमां में ला दी तम। मतलब, उसके कर्मां में क्यां तै लाग गई? इसी तो कोई बात कोनी हो रही। भाभी, स्याणे आदमी नू कह गए हैं, दाबा खराबा, या दाबा का ना रखो, मन्ने नू बता दो, इस बेटी का कसूर के सै, हैं? मन्ने नू सोची थी, मेरा भाई भला आदमी सै, भाभी भली सै, हैं? और इस घर में रिश्ता करवा दूं, लेकिन तमने तो मेरा मुंह काला करवा दिया। के करूं, अगले ने के जवाब दियूं मैं? काल ने जब उसने बेरा पाट गया ना सारी बातां का, इब्बे तो नू सोच रहा, चल भाई ठीक सै, या बेटी भली सै, इसने बताई कोनी अपने बाप का आगे, ना तो कै मैं बीघा में कटेगी, तमने बेरा है नहीं या बात। अपने बेटे ने क्यों समझाओ ने? परसों मन्ने मिला था, वो मेरे ऊपर सिर पै आवै सै। बता, बोला, तने मेरा रिश्ता करवाया क्यों? मेरे माँ बाप देखण गए थे, मेरे ताईं क्यों नहीं दिखाई? मैं ऐसा के अंग्रेज हो गया भाई तू? इस बात का जवाब दे भाभी, तू भी स्याणी बड्डी सै। देवर, सच्ची आत्मा तै बूझे ना, तो बोलण जोगी सूं कोनी। तू उलाहणा दे, सिर माथे पे झोली करके तेरे उलाहणे ने ओटूंगी। न्यू ना बेरा था अक औलाद इसी निकम्मी लिकड़ आया करे। अर इस बात का तो किसे ने भी ना बेरा होता अक औलाद अपने माँ बाप की इतनी इज्जत खिंडा सके है। तू न्यू बता दे, किसे के मन ने तू क्यूकर पढ़ लेगा? बेशक बालक मेरा है, पर कोन्या पढ़ पाई। Our new कह्या करे, माँ तै बढ़िया बालक ने कोई नहीं समझ सकता, पर मैं छोरे ने नहीं समझ पाई। हाँ, तन्ने रिश्ता करवाया, मेरे एक नंबर की बहू आ रही है। मेरी बहू में कोई कसूर कोन्या अर कोई खोट कोन्या, खोट सारा मेरे बेटे में है। पर इब बस बहुत होली, कोई ना कोई तो मन्ने फैसला लेना पड़ेगा। न्यू बात बने कोन्या। क्यों गल घोटूं मैं उसका? मन्ने के हक थोड़ी ना है अक उसकी जिंदगी ने मैं बर्बाद करूंगी, और वो भी एक कुत्ते के। भाभी, ठीक सै तेरी सारी बात सै, लेकिन नू सोच, अपनी छाती पर हाथ धर के देख, जब अपनी बेटी के लिए नू बण गया, तो आप भी कित मरांगे? या बात तन्ने कहने की जरूरत कोनी देवर। साची कहूँ सूं मैं, मेरी आत्मा रोवे सै। सुनगी, एक बात बता, मन्ने तो किमे लिया ना दिया ना, छोरा सुथरा था, बहू सुथरी सै। अरे गैर चालती ने मन्ने कह दी कि मैं तेरे घर ते डगांदी ने, फिर भी तू कित दिमाग जा रहा है भाई तेरा? के चाहवै सै तू? लेकिन उसका तो दिमाग के घूम रहा सै, मैं के बताऊं तन्ने? कोई ना देवर, हर चीज का समाधान हो है, हर चीज का रास्ता लिकड़ा है, इसका भी रास्ता काढूंगी। ये चाहे आर चाहे पार, फैसला तो लेना पड़ेगा। कोई और बताओगा, उससे पहले मैं ना बता दूंगी इसके बाप तै। मेरे में खोट कोन्या, बेटी की तरियां पाल रखी है, जो तन्ने ब्याही है ना, उस तै बूझ के देख, उन्ने क्यूकर राखूं हूँ। पर मेरे राख्या तै के होगा? न्यू कहा करे, देवर, कुणबा चाहे किसा ए हो, निभ जाया करे, पर जो खूंटा मजबूत ना हो ना, तो लुगाई क्यां के ताणी कूदेगी? जब मेरा बेटा ए नीच लिकड़ आया, तो उसका के कसूर है बेचारी का? कोई ना बात भाभी, हो जा घर में, मानां हां, लेकिन नू सै थारे कारण तो रुक रहा हूँ मैं, मन्ने बेरा है, कालजे के लाग राखी बोड़िया तन्ने, ना तो इब ने तो कदे की तीन पांच हो ले, फिर करूँ के, मैं थारे कान देखूँ, ना तो फोन तो मैं भाई साहब पे कदे का कर देता, मन्ने बेरा है वो बाहर रहे सैं, लेकिन करया के जा, रास्ता देखो कोई, या तो नू कह दे भाई, जे उस पर या उस पार, दो ए बात सै बस। जे तेरे नहीं ए पसंद है, तो भाई के बता सकूं मैं, बता। बस देवर, समझा समझा का हार ली, कती मैं भी खाट में बैठ ली, दगड़ दगड़ काम करया करती। इस चिंता ने कती इसी बना राखी हूँ, ना तो रोण की ना हंसण की। टक्कर मारूं तो किसके मारूं, कहूँ तो किसने कहूँ। तन्ने तो मेरे का आगे आके कह दी, अर मैं तो अपने घर की बात किसे ने बता भी ना सकती। आजकल दुराणी जिठाणियां ते भी जिक्रा ना कर सकते। मन्ने बेरा पाछे किसे मजाक बण्या करे। भाभी, यो गाम राम सीसा होया करे, सब ने बेरा सै जो थारे घर में चाल रहा है। अर 50 रिश्ते करवा दिए मन्ने, मन्ने पहली बार इसा बालक देख्या है जो नू बेइज्जती करवाण लाग रहा है। मैं भी बेइज्जती करवा के राजी कोनी। क्यों? मन्ने इस घर में दीवा जलाया था, सुख ते माँ बसेंगे भगवान की दया ते। मन्ने को तो कोई बुरा कोनी करया ना। तो तेरा कौन कसूर बतावे है? कसूर तो कोनी बतांदे। मैं जब बताऊं ना, जब मेरा खूंटा सिक्का ना हो, मेरे खूंटे में खोट सै, तो मैं किसे का के कसूर बताऊं? सब मेरे किस्मत का रोला है, फूट गए करम मेरे भी, अर इस बहू के भी। इब तेरी दरानी 100 बर रोले करे सै, बोली, "तन्ने यो रिश्ता क्यों करवाया था?" अरे मन्ने आगत का बेरा था, ना बेरा था, मन्ने के बेरा इस चीज का? हैं? मैं इसा ज्योतिषी थोड़ी जो आगे ही बता दूंगा। देवर, तेरा उलाहना शर्म आती। ना भाभी, तू बड़ी है म्हारी माँ बराबर, मैं कोन चाहंदा, अपने बेटे ने समझा लियो। अर देखे, हाथ जोड़ के कहूँ तन्ने, आखिरी बार। देख, कल न मेरी बेइज्जती हुई उसमें, नू बिचौलिया कौन निरभाग था, बेटी तो गाल खाऊंगा मैं तो खामखा में। ठीक सै देवर। हाँ, ठीक सै ना भाभी, राम राम। चा बनवा दे। ना भाभी, पी के आया था, बस एक बार खेत कान जाऊं था। वाह रे छोरे, सही माटी पीटी तन्ने अपनी माँ की। अर जे तेरे बाप ने बेरा पट गया ना, तेरे बोटे बोटे कर कर न न्यू भी भेद नी लागण देगा। अक गए तो गए कड़े। तन्ने यो सब किमे इसकी गैर हाजरी में कर दिया। जब वो घरां आके मेरे तै बूझेगा तो मैं के जवाब दूंगी? वो तो न्यू कहेगा, "रांड, तेरे पै घरवासा ना संभाला गया।" बेबे चंपा, नू माड़ा मन ना करे, कद लग रोवेगी? के करूँ तो, मेरी तो करम ही माड़े हैं, जो आज लग ना बोल सका वो मेरे गेले, देख के भी राजी कोनी। किन्ने जाऊं मैं, सारी हाण न्यू कहेगा, "इस घर ते लिकड़ जा, चली जा, कुआ झेरा कर ले।" न्यू बता, एक बाप आपकी बेटी ने ब्याह त्याह के घाल दे, जे दोबारा उड़े जाके बैठूंगी, तो मेरे बाप ने किसा कर लगेगा? समझू हूँ मैं सारी बात, फिर के करां, ये मजबूरी है अपनी। फिर तू चिंता ना करे, हम तेरे साथ हां, माँ रही, मैं रही। वो तो मन्ने बेरा है, तम मेरे गेल हो, अर माँ वर्गा प्रेम कोई ना दे सके मन्ने। फिर न्यू बता, आदमी भी ना किसे सरे करे। न्यू मुंह बना के चला गया, जणु जाणा ही कोनी मन्ने वो। कोनी सरदा बेबे, अर आज तो इसा दिन है, ना चाह के भी तेरा आंसू आण लाग रहे हैं। आज तो हमने बेरा भी है, म्हारी सालगिरह थी, न्यू नी सोची उसने भी आज का दिन तो घरां बिता ल्यूं। बोलण की टाल कर दे, कम से कम मेरा आंख्यां में आगे तो रहवे, उसे में सुकून मिल जे मन्ने तो। बेबे, के समझावां, किसे की माने जब ने, किसे की मानदा ही तो कोनी। माँ ने वो समझा के देख लिया, बाबू फोन पे इतनी इतनी कहवे, एक भी नी लागदी। पड़ोसियां ने वो समझा लिया। न्यू बता, कमी के है मेरे में? कोई कमी हो तो न्यू कह दे, या कमी है, मैं सुधार ल्यूं। कोई चीज अच्छी ना लागदी हो तो मैं बढ़िया बनाने की सोचूंगी। तू इसी ना सोचे, कोई कमी कोनी तेरे में। जो एक पत्नी में गुण होने चाहिए ना, वे सारे हैं। फिर अगले ने जब ना ही दिखे ना, उसमें तेरा खोट कोनी बेबे, उसकी तो बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं। बेरा नी किसकी बकाइयां मार रहा है। बकाई बकाई बात कोनी बेबे, झूठे झूठे लिम लगावा नी, जो दर्द बहुत होवा मेरे, घा कर जे ये बोल उसके। न्यू कहवेगा, तू तेरे यारा खातर सिंगर है। न्यू बता, मैं घर तै बाहर भी लिकड़ूं के, किसे गेला बोलूं भी के? बेबे, उसने कौन समझावे? वो कोनी सोचदा किमे, बेरा नी के चाहवे है, के नी। जे इतनी पसंद ना थी, तो शुरू में नाट जे। कम से कम आपकी और मेरी जिंदगी खराब तो ना करे। न्यू घुट घुट के कितना क दिन रहेगा वो? बेबे, बेरा ही नी, जब दिमाग कित जा रहा था इसका, जब बोल देंदा, कम से कम उस बात का सुलझेड़ा तो हो जाए, ओड़े की ओड़े। न्यू देख, माँ बाप ने रिश्ता कर दिया, तो इसने कबूल भी करना चाहिए नी। का एक दिन मुंह मोड़ेगा न्यू, एक दिन तो पार मेरे गेले पड़ेगी। समझना चाहिए इसने। बेरा नी कद समझेगा, यो दिन कद आओगा। बेरा नी मालिक क्यों गेले पड़ रहे हैं, इसे के माड़े कर दिए मने, जो आगे ही कोनी आने लग रहे। तू इतना माड़ा मन ना करे, सब किमे ठीक होगा। यो ऊपर आला देखण लाग रहा है ना, सब किमे। कुछ ना ठीक हो बेबे, मेरी जिंदगी तो नरक बन गई जमा ए न। सांझ सवेरे यो ही कलेश घर में, जावे तो आवे तो। तू इसी क्यों सोचे है? तू माँ कानी देख ले ना, अर तेरा बाबू कानी। वो बेचारा ओड़े बैठ्या न्यू सोचदा होगा, मेरी छोरी बेरा नी कितनी के राजी रहवे है अपने ससुराल में। के करूँ तो मजबूर हूँ मैं, बाप ने कुछ ना बता सकूँ। बाप ने न्यू भी एहसास कोनी होने दिया मैं दुखी हूँ रे। बेचारा थोड़ी देर आया था, राजी राजी चल गया। मेरे तो सोच के घणा ही टेंशन हो रही है कि उसने, मौसा ने बेरा पटेगा, के सोचेगा कि मेरी छोरी गेला के बन रही है, और मने बेरा भी कोनी। के सोचेगा, जिंदे जी मर जाएगा वो। आपकी बेटी ने कौन दुखी देख के राजी है? जदे तो मने डर लागे, जे बाबू ने कदे बेरा पट गया नी, उसका के हाल होगा? बेबे, बेरा ही नी, माँ ते बात करांगी कि किमें हुआ। माँ ने सारी बातां का बेरा है, बल्कि मेरे तो याद ही कोनी थी सालगिरह, माँ ने याद दुआई थी। के याद करूँ, कोई दिन बार याद ही कोनी। माँ भी तो सारे दिन खाट में। इन्हें तो हम आप बंद कर लेंगे, यो म्हारा गेट से। तो मैं छो म्हारा, तो मेरा भी तो घर से। कौन कहे है? छो मारे बिना काम। बात सुन, बहुत हो लिया है, बहुत बर्दाश्त कर ली है। ये बर्दाश्त करने की मेरी शक्ति खत्म हो गई है। मैं दुनिया की बात कोनी सुनूं, क्यां तै सुनूंगी? मेरे में कोई खोट कोन्या। तो माँ, मैं तो कुछ कहंदा तो कोनी, तू खामखा भड़क रही है मेरे पे तो। तू ना कहता, रतन तो वो कह दिया जिसकी मन्ने कदे उम्मीद भी ना करी। हैं? तो माँ, तेरे ते के कही है मन्ने? तू न्यू कर, तेरे बाप ते मेरी बात हो ली है, उसने कही है अक उसने बेशक बेदखल कर दे। बेदखल? किस बात पे? इतना बेदखल? भुंडा मुंह बनाने की जरूरत ना है। बेदखल म्हारा घर है, म्हारी धरती है, म्हारा जी करेगा ना उसने रखांगे, और जिसका जी ना करेगा ना उसने काढांगे। समझ गया माँ, आज बेटा तन्ने खारा लागण लग गया और वा तन्ने प्यारी लागण लगी। अरे बेटा प्यारा बण्या ही कद था? बेटा तो मेरा उस दिन मर गया था जिस दिन इस बहू पर अत्याचार करण लग गया था। के बिगाड़या इसने तेरा? यो है ना, अक गरीब की बिना माँ की बेटी है, उसका देण लेण में के मना था? सुथरी कोन्या थी। हाँ। मैंने ठीक से माँ। सारे आओ। कोई दिक्कत ना है। बुलाए उसने भी। थारा फैसला है ना, तो इसका अंजाम भी देख लियो ताम ही फिर। के अंजाम करेगा तू? हाँ। के अंजाम करेगा तू? तुम्हारा टाइम बताओगा। धमकी दे है के तू? मिल गया तन्ने सबर इबे? पड़गी तेरे कालजे शांति इबे? मन्ने के माँ बेटे बीच में दीवार बन गई नी तो। आंख नीची करके बात करे और मेरे ते बात करे, इसका ना चाल जाइए, खो दूंगी 86 जून तै। दोबारा पैदा होण ती आणा भी नहीं सोचेगा हूँ कि ना हूँ। समझ गया? कोई ना, बण ले इसकी ढाल तू, कोई दिक्कत कोनी, मैं अपने आप देख लूंगा सब किमें। देख लेगा ना? हाँ। तो यो गेट रहा और जा सके है। माँ, एक बार फिर सोच ले, जे मेरे पां परे टिक गए ना, भीतर नहीं टिकेंगे दोबारा। अक्कड़ काढे है के? माँ। अक्कड़ दिखावै के अपनी माँ नै, हैं? भाई, देख ले माँ किसा रूप धारण कर रखा है, अर इसका अंजाम बहुत बुरा होणा है। भाई। मैं तो चल जाऊं, कोई दिक्कत ना, लेकिन न्यू कोनी माँ, मैं कुआ झेरा कर जाऊंगा, जीऊंगा, और इस नागण तै ना बदला लेके रहूंगा मैं। अच्छा? हाँ। बदला लेके दिखाइए तू। कोई ना माँ। इब मैं खड़ी हूँ, मेरे तो गुजरना पड़ेगा। बहू कोन्या, बेटी है, समझ गया? और तू इस बात नै के जाणै? तन्नै कदे प्यार दिया, कदे बेटे आले तन्नै फर्ज निभाए, कदे तन्नै अपनी बहू गेल्या पति होण का फर्ज निभाया? किते तै लिकड़्या तू? माँ। चुप! बहुत होली। बर्दाश्त करण की कोई हद होया करै। न्यू थोड़ी ना है अक एक बंदा कई करी जागा उल्टे सीधे काम और दूसरा सही जागा। क्यों? जी कोन्या इसकै? इंसान है या, माटी की कोन्या बण री, अक तेरे जुल्म सही जागी। मन्नै आज बहुत घणी घिन आवै अपने आप तै, अक तू मेरा बेटा है। काश मेरा यो एक करण था। कोई ना माँ, तो तेरे एक ए होगा, चिंता ना कर, मैं भी सब्र कर लूंगा कि अनाथ सूं, मेरे माँ बाप ना है। अरे तो जा नै, सब्र कर लेगा तू। माँ, यो जुल्म क्यों करया तन्नै? किन्ने जावैगा वो? के करेगी? जब आड़ै था, जब पाड़ फोड़ दिया उसनै। माँ, आखिर में मेरा आदमी है वो। नाम नाम का। फिर कोई बात नहीं, मैं इसी सहारा जी लूंगी। उसनै घर तै बाहर ना काढे। बेटी, मन्नै भी उसके गेल जाण दे। या जिंदगी न्यू ना कट्या करती, पहाड़ तै भी बड्डी है, ठीक है? पहाड़ पर तो क्यूकर चढ़्या है, चढ़्या जा, जिंदगी नी काटी जाया करती। अर तू उसनै मर्द कह के, मर्द के नाम पर धब्बा है, बेशक मेरा बेटा है, पर आज मैं तो सब्र कर लूंगी, मैं तो सोच लूंगी, अगर मेरा एक था और एक कर रहेगा, और सब्र तन्नै भी करना पड़ेगा। इस तै फालतू इलाज ना है। जाओ, कर लो काम अपना। बात सुन। हाँ, माँ। उरे ना। इस घर में ना तो तन्नै कदे सुख मिल्या अर ना उम्मीद करिए अक सुख मिलैगा। हाँ, जितना मन्नै प्यार प्रेम करणा आया ना, तेरे तै सारा देण की कोशिश करी है, बस एक चीज ना दे पाई, अपना बेटा तन्नै ना दे पाई। इसनै चाहे अपने कर्म मान, चाहे बदनसीबी मान, कुछ भी कह सकै है। अरे मैं तेरे बाबू नै बुला के उसकी गेल्या तन्नै भेज दूंगी। भेज देगी मतलब? के कहणा चाहवै माँ तू? और आड़ै रख के भी के करूंगी? क्यां के सहारै राखूंगी तन्नै? वो किते ब्याह कर देगा तेरा। ना, ना माँ, और कित का जिक्र ना करै, मैं किते कोन जाऊं, तन्नै छोड़ के ना उरे रहूंगी। मेरी तो बचपन में माँ गुजर गई, कम से कम माँ का प्यार तो मिलता रहेगा। बाकी तो मेरे कर्म है, जो मन्नै एक पति का साथ कोन मिल्या, उसका प्रेम कोन मिल्या, मैं भुगत लूंगी। बस तेरे गेल रहना चाहूँ और मेरा इतना बड्डा कालजा कोन्या बेबे, अक मैं तन्नै आड़ै राख लूंगी। मेरे बस का कोन्या इब, मैं हार गई। आज मन्नै न्यू महसूस, मैं कदे जिंदगी में किसे तै कोनी हारी थी, पर जब बंदा अपने आप तै हार जा ना, तो उसका कोई इलाज कोनी होता। माँ। मैं के करके डांटूंगी तन्नै? माँ, मैं तेरी बेटी हूँ और आपकी बेटी नै माँ कदे दूर कोनी करया करै। मैं कोनी जांदी किते।